गुरुर्नो ब्रह्मा कैंह्दे, गुरुर्नो महेश जी। गुरुर्नो ब्रह्मा कैंह्दे, गुरुर्नो महेश जी। गुरु आंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु आंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नू गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए के गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नू, ओ इन्हां संगतां नू पार लगाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। हो गुरु होंदे रूप रब दा। हां, गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव। ओम नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, गौरी गणेश भगवान, उमा महेश भगवान, गोस्वामी तुलसीदास जी महाराज, सतगुरु श्री वाल्मीकि महाराज। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। बरनियो रघुबर बिमल जसो, जो दायक फल। बुद्धिहीन तन जानिके, सिमरियो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम मेरे प्रभु राम। सीताराम। सीताराम। सीताराम सीताराम सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम, बोलो जय सिया राम। कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ। जय सिया राम, बोलो जय सिया राम। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम, बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिवे को आतुर। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम चरित सुनिवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए। जय सिया राम, बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो यस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविंद कहि सके कहाँ ते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाइ राजपद दीन्हा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम, बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लाँघ गए अचरज नाहीं। जय सिया राम, बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम, बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते काँपे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और मन मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। धन राम हरे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम, बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम, बोलो जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। और चित न धरही, हनुमत से सर्व सुख करही। जय सिया राम, बोलो जय सिया राम। संकट कटे हनुमान छुड़ावे, जो सुमिरे हनुमत बलबीरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो शत बार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई। जय सिया राम, बोलो जय सिया राम। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महा डेरा। जय सिया राम, बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसो सुर रूप। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम। सीताराम सीताराम। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। थोड़ा जेहा बेस दियो सरदार जी। कोई लिया दा होना। हरि ओम नारायण। नारायण, नारायण, हरि ओम। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 एह् पासे दी आवाज घट्ट ऐ थोड़ी। एह् जेह्ड़ा नारायण। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आओ, अज्ज तीसरे दिन दी इस राम कथा दे विच प्रवेश करचै। तीर्थराज प्रयाग, श्री गंगा जमना सरस्वती दे संगम पर याज्ञवल्क्य मुनि जी भारद्वाज ऋषि को कहते हैं, ऋषिवर, कैलाश पर्वत पर शंकर भगवान माता पार्वती को राम कथा सुनाते हुए और नील सरोवर नीलगिरी पर्वत पर काक भुसुंड जी गरुड़ को, पक्षीराज गरुड़ को कथा सुनाते हुए, गोस्वामी तुलसीदास जी अपने मन को कथा सुनाते हुए राम कथा। याज्ञवल्क्य जी कहते, हे भारद्वाज, भगवान श्री राम जी दा अवतार त्रेता युग दे विच सूरज वंश दे विच होया। इस संसार दे विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। वंश ते होर भी चले, पर इ'नें द'ऊं वंशें दा नाम बड़ा उच्चा होया। सूरज वंश विच भगवान श्री राम आए, चंद्र वंश विच भगवान श्री कृष्ण आए। राम दिने दे 12 बजे आए ते कृष्ण राती दे 12 बजे आए। श्री राम प्रभु साक्षात ब्रह्म परमात्मा हन। परमात्मा गै जिसले धरती पर लोक भड़की जंदे, पाप बधी जंदा, लोकें दे मन अशांत होई जंदे, उसले परमात्मा गै मनुक्ख बनियै इस संसार च आई जंदे। भुल्ली भड़की दी रूहें गी राह पाने वास्तै। सूरज वंश विच भगवान राम आए। ब्रह्मा जी दे पुत्तर होए मरीच ऋषि। मरीच ऋषि दे पुत्तर होए कच्छप ऋषि। कच्छप ऋषि दे पुत्तर होए सूरज भगवान, सूरज नारायण भगवान। सूरज इक रूप विच एह् थुआड़े सामने पिंड दे रूप च तेजोमय पिंड, इक रूप च ओह् देवी देवतें च बैठे दे। कच्छप ऋषि दे पुत्तर सूरज भगवान होए। और सूरज वंश विच भगवान राम आए। सूरज वंश विच इक इक्ष्वाकु राजा होए, जिनें एह् अयोध्या नगरी बसाई। एह् अयोध्या दे विच भगवान दा अवतार होया हा। एह् अयोध्या नगरी कु'न बसाई ही? इक्ष्वाकु राजा, सूरज वंश दा पैह्ला राजा इक्ष्वाकु। और गुरु वशिष्ठ जेह्ड़े सूरज वंश दे कुल गुरु, कुल परोह्त होए। राम जी दे पैह्ले 61 राजें दे गुरु जेह्ड़े गुरु वशिष्ठ होई चुके दे। सूरज वंश च जेह्ड़े 61 राजा हन, उं'दे गुरु वशिष्ठ। इक्ष्वाकु राजा जिन्न एह् अयोध्या नगरी बसाई, एह् अयोध्या दा नक्शा बैकुंठ चों लेआंदा। अयोध्या जेह्ड़ी ऐ, एह् महाप्रलय च बी खत्म नहीं होंदी। एह् बैकुंठ दा गै थोड़ा जेहा हिस्सा जेह्ड़ा इस धरती पर स्थापन कीते दा अयोध्या। एह् बैकुंठ ऐ। बैकुंठ दा गै नक्शा इक्ष्वाकु राजा ने अयोध्या बसाई। जिसलै अयोध्या नगरी बसी गेई, ते फिर इक्ष्वाकु राजा गुरु वशिष्ठ गी आखन लगे, "गुरुदेव, नदी दे बगैर नगर दी शोभा नहीं ऐ। नदी नहीं होवे ते नगर किस कम्म दा? पानी नहीं होवे।" गुरु जी, इक नदी चाहिदी इस अयोध्या दे विच। हून जेह्ड़ा नदियें दा डिपार्टमेंट ऐ, जेह्ड़ा पीएचई डिपार्टमेंट ऐ, ओह् शंकर भगवान कोल ऐ। पीएचई नदियें दे डिपार्टमेंट शंकर भगवान कोल न। गुरु वशिष्ठ आखन लगे, "राजन, नदी मिली सकदी शंकर भगवान कोल, क्योंकि शंकर भगवान दी जटाएं च गंगा ऐ।" सारियें गंगें दा जेह्ड़ा इंचार्ज ऐ, ओह् शंकर बाबा। तुस शिवजी पर पानी चढ़ागे ओ ते शिवजी बी अग्गें कुसै गी पानी देग। आखदे उस्सा समें इक्ष्वाकु राजा आखा दे, "गुरु जी, फिर मिगी नदी लेआई दे।" गुरु दा बड़ा रोल होंदा जजमान लेई। गुरु छड़ा दक्षिणा लैने लेई नहीं होंदा जां ग्यासन लैने लेई नहीं होंदा। गुरु ओह् होंदा जेह्ड़ा जजमान दा हित करे, जजमान दा कल्याण करे, जजमान गी परमात्मा कन्नै मिलाए, उसी गुरु आखदे। ते जे परमात्मा कन्नै नहीं मिले ते अस दुनिया च कुछ भी नहीं कीते दा ऐ, कुछ नहीं कीता। रब नहीं पाया ते कुछ भी नहीं पाया। पैह्ले रब पाना ऐ। जिसलै तुस रब गी पाई लैगे ओ ते फिर कर्म थुआड़ा अपने आप गै सोहना होई जाना। जिन्ना चिर रब नहीं पाया, साढ़ा कर्म कदें सोहना नहीं होई सकदा। और जिदे कर्म सोहने ना, ओह् बंदा सोहना ऐ। जिदे कर्म सैल नहीं, ओह् सोहना होइयै भी बेकार। ते सोहने कर्म बनदे न ज्ञान कन्नै, विवेक कन्नै। विवेक मिलदा संतें कोलों, सतगुरु कोलों। बिन सतसंग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई। श्री राम जय राम जय जय राम। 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 ज्ञान हुंदा विवेक, विवेक दे कन्नै। बिन सतसंग विवेक ना हो। उस्सा समें गुरु वशिष्ठ अपने जजमान राजे इक्ष्वाकु लेई अयोध्या दे विच इक नदी लैन शंकर भगवान कोल कैलाश पर गे। शंकर भगवान ने पुच्छेआ, "आओ गुरु वशिष्ठ जी, कि'यां आना होया?" उन्नै आखेआ, "महाराज जी, मिगी इक नदी चाहिदी, में अपने जजमान लेई लेनी अयोध्या दे विच। उस समें शंकर भगवान ने गुरु वशिष्ठ गी सरजू नदी दित्ती। बोलो सरजू मैया की, अयोध्या धाम की, सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। शंकर बाबा भंडारी ने, शंकर बाबा ने गुरु वशिष्ठ गी नदी केड़ी दित्ती? सरजू नदी। अयोध्या केड़ी नदी बगदी? सरजू मैया, जेदे च प्रभु श्री राम जी स्नान करदे। आहा। जेदे च राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न रोज न्हौंदे। सरजू कुआरी, सरजू दा ब्याह नहीं। गंगा दा ब्याह होए दा, पर सरजू दा ब्याह नहीं। सरजू कुआरी नदी, तां छल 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 करा दी होंदी। और सरजू विच जिसलै स्नान करदे ते उत्थे कुआरी बस्सी दा दान होंदा, कुआरी गऊ दा दान होंदा। गे ओ नहीं अयोध्या गए? जिसलै अयोध्या जाओ, पैहले सरजू स्नान करना ते फिर भगवान दे दर्शन होंदे। ते स्नान करी उत्थे कुआरी बच्छी दा दान होंदा। सूई दी गौ नहीं उत्थे दान होंदी, उत्थे कुआरी बच्छी दान होंदी, क्योंकि सरजू भी कुआरी। सरजू मैया गी लियांदा गुरु वशिष्ठ ने इक्खेबांकू राजा ने। जियां हरिद्वार आह्ली गंगा भागीरथ ने लियांदी, इयां सरजू गी इक्खेबांकू राजा ने लियांदी, सूरजवंशी राजा। अयोध्या भी आई गेई, सरजू भी आई गेई। फिर राजा इक्खेबांकू अपने गुरु वशिष्ठ गी आखन लगे, "गुरुदेव, ओह् नगर किस कम्म दा जिस नगर विच कोई मंदर नहीं होवे भगवान दा? केह् फायदा उस ग्रां दा जिस ग्रां विच कोई मंदर गै नहीं है? मंदर होग ते थुआड़ा कोई नित निजम बनग, ते जे मंदर गै नहीं ते थुआड़ा नित निजम केह् होना? तुसें सुत्ते दे उट्ठियै रज्ज लाइयै पुट्ठे पेई जाना। इ'यां मंदर होग, सवेरे कुतै मंदर जागे ओ, शिव जी दे जल चढ़ागे ओ, कोई आरती, पूजा, चलीसा बोलगे ओ ते थोड़ा निजम बनग। नित निजम बंदे गी पाप कोलू बचांदा। जेदा नित निजम गै कोई नहीं, ओह् बंदा पाप कोलू बची नहीं सकदा।" दिक्खो, राजा आखा दा, "गुरु जी, हुन इक मंदर भी चाहिदा। हुन अज्ज मंदर अस बनाने आं ते मूर्तियां लेआने आं जयपुरा। उसले जेह्ड़े मंदर बनदे हे, ओह् मूर्ति भगवान कोलू मंगियै लेआने पौंदे। गुरु जी, हुन इक मंदर मिगी बनाई देओ, जित्थे मैं सवेरे उट्ठियै पूजा करा करां।" उसले गुरु वशिष्ठ अपने पिता ब्रह्मा कोल गे। ब्रह्मा जी ने पुच्छेआ, "आओ पुत्र वशिष्ठ, कि'यां आए?" वशिष्ठ ने आखेआ, "पिता जी, जिसले मेरा जन्म होया हा ते तुसें मिगी सूरज वंश दा परोह्त बनाया हा। मी परोह्ती लै दा नेईं ही, पर तुसें मिगी लालच देइयै बनाई ओड़ेआ।" जिसले ब्रह्मा गुरु वशिष्ठ गी आखा दे हे, "तू सूरज वंश दा परोह्त बन, गुरु बन," ते गुरु वशिष्ठ ने ना करी ओड़ी, उन्नै आखेआ, "मैं परोह्त नहीं बनना, क्योंकि परोह्त कर्म नीच ऐ, दान लैने आह्ला कर्म। में निं परोती लैनी। गुरु वशिष्ठ परोती निं ही लै। परोत कर्म कोई नीच कर्म। दान चुक्कना। जिसलै गुरु वशिष्ठ परोती निं ही लै दे ते ब्रह्मा आखन लगे, "वशिष्ठ, जे ब्राह्मण निं दान लैग ते फिर कु'न दान लैना? ब्राह्मण दा धर्म ऐ दान लैना। जे ब्राह्मण दान निं चुक्कग ते धर्म लोप होई जाग। हां, ब्राह्मण गी दान लैना धर्म ऐ ब्राह्मण दा, पर दान लैने दे बाद च ओह्दा भजन करना बी धर्म। दान गी पचाने लेई उसी नित निजम भजन करने पौने। जे ओह् भजन नेईं करदा, गायत्री नेईं जपदा, ते फिर ओह् दान लैने दा अधिकारी ऐ, क्योंकि दान बंदे गी डोबदा ऐ, भजन बंदे गी तारदा। जिसलै गुरु वशिष्ठ परोती नेईं लै दे सूरज वंश दी, ते ब्रह्मा ने उसी लालच दित्ता। उन्नै आखेआ, "बच्चू, तू परोती लै जा, किस लेई निं तू परोती लै दा?" उन्नै आखेआ, "मनुक्ख जन्म परमात्मा गी मिलने लेई ऐ पिता जी, परोती कर्म च दान लेई लेई कुतै डुब्बी निं जां में।" एह् बी चेता रक्खना चाहिदा बंदे नूं कि दान लैंदे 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 कुतै आदत निं बनी जाए, मी देना बंद करी ओड़ां। जिसलै बंदा दान देना बंद करदा ते ओह् डुब्बी जंदा। लैने दी आदत बनी जंदी ते देने दनोंदा निं। ते दान गै कलयुग दे विच धर्म दा पैर बचे दा, बाकी त्रै पैर ते तोड़ी ओड़े कलयुग ने। सत्य खत्म, तपस्या खत्म, पवित्रता खत्म। इक दान गै बचे दा कलयुग च। जे दान बी निं करगे ते धर्म दा चौथा पैर बी गेआ। धर्म लब्भना गै नेईं। तुसें दान कीता ते सत्कर्म होन लगा। दान निं करदे ते सत्कर्म कि'यां होंदा? कलयुग च ना कुसा कोलू सत्य बोलने दी आदत रेही कुसा दी, ना तपस्या कुसा कोलू होंदी, पीड़ां गै निं बौह्न दिंदियां, तपस्या कुत्थूं करनी? पवित्रता बी खत्म। ते देवी देवतें गी चाहिदी पवित्रता। जिस कर्म विच पवित्रता निं होवे, ओह् कर्म राक्षसें गी प्राप्त होई जंदा, देवतें गी कोल ओह् पुजदा गै नेईं। सोच जरूरी चाहिदी, पवित्रता जरूरी चाहिदी, बाहर दी बी पवित्रता ते अंदर दी बी पवित्रता। जे तुस पवित्रता नेईं होग ते थुआड़ा कीते दा कर्म जेह्ड़ा, ओह्दा फल राक्षसें गी मिलना, देवतें गी निं मिलना। राक्षस बलवान होना। इस करियै पवित्रता जरूरी। तो गुरु वशिष्ठ गी उसलै ब्रह्मा जी ने आखेआ कि जाओ, मैं बच्चू तुगी परमात्मा, तू परमात्मा कन्नै मिलना ना, तुगी एह् डर ऐ भई कुतै दान लैंदे लैंदे मी परमात्मा कोलू दूर निं होई जां, जा मी तुगी वरदान दिन्ना, सूरज वंश दा तू परोह्त बन, इक दिन सूरज वंश दे विच परमात्मा अवतार लैग ते उस परमात्मा दा तू गुरु बनगा। परमात्मा गै इस वंश विच राम बनियै धरती पर आग और उस राम दे गुरु तुस होगे ओ। परमात्मा थुआड़ा चेला बनग, तुस ओह्दे गुरु बनगे। इस लालच दे विच गुरु वशिष्ठ ने परोह्ती लेई, नेईं ते ओह् परोह्त गै नेईं बना। इस लालच च। इक्खवांकु राजा, सूरजवंशी राजा आखा दा कि मिगी हून मंदर चाहिदा, नदी बी I गेई, अयोध्या बी I गेई, हून मंदर चाहिदा। अयोध्या बैकुंठ चू आई दी, इस धरती दा टुकड़ा नहीं ऐ अयोध्या, बैकुंठ दा नक्शा ऐ। महाप्रलय विच अयोध्या खत्म नहीं होंदी ऐ। मंदर चाहिदा। फिर गुरु वशिष्ठ अपने जजमान लेई मूर्ति लैने लेई ब्रह्मलोक च गे। अपने पिता ब्रह्मा गी आखन लगे, "पिता जी, मेरे जजमान गी इक मंदर चाहिदा, ते मंदर च मूर्ति होनी चाहिदी।" ब्रह्मा ने आखेआ, "हुन में मूर्ति कुत्थों देआं? इक्को मूर्ति ऐ मेरे कोल जिदी में पूजा करना होन्ना। में आपूं इदी ब्रह्मलोक च पूजा करना, इ'यै मेरे कोल मूर्ति ऐ।" उन्नै आखेआ, "पिता जी, फिर इ'यै केह्ड़ी मूर्ति मिगी देई ओड़ो।" उसले ब्रह्मा जिस मूर्ति दी पूजा करदे हे, भगवान दी मूर्ति दी, ओह् केह्ड़ा मंदर ऐ भला हिंदुस्तान च जिदी पूजा ब्रह्मा करदे हे, राम करदे हे, सारे सूरजवंशी राजा करदे हे? श्री रंगम स्वामी रंगनाथ दा मंदर कवेरी दे कंढे साउथ दे विच, जिस मंदर गी विभीषण ने बनाया। ओह् मूर्ति सब तों प्राचीन मंदर ऐ, ओह्दे कोलू पराना मंदर कोई निं ऐ। ओह्दे कोलू पराना मंदर ऐ सिर्फ काशी विश्वनाथ, ते दूए नंबरा पर श्री रंगनाथ, साउथ दे विच कवेरी दे कंढे, कवेरी नदी दे कंढे, जेह्ड़ा विभीषण ने बनाया। इ'यै दो मंदर पराने ने। उस मंदर दे दर्शन जरूर करने चाहिए। बाकी भावें करो चाहे ना करो, श्री रंगनाथ भगवान दे दर्शन जरूर करो साउथ दे विच। उस मंदर दी पूजा ब्रह्मा करदे सतयुग दे विच। ब्रह्मा ने उ'ऐ केह्ड़ी मूर्ति विष्णु भगवान दी गुरु वशिष्ठ गी दित्ती। गुरु वशिष्ठ उस मूर्ति गी लेइयै अयोध्या आए। इक्खवांकु राजा ने बड़ा शैल मंदर बनाया। मंदर विच ओह् रंगनाथ दी मूर्ति रखी, विष्णु भगवान, शंख चक्र गदा पद्मधारी भगवान नारायण हरि। ओह् इक्खवांकु राजा सारे पूजा करदे हे, सूरजवंशी राजा। मंदर भी बनी। सूरजवंशी राजा सारे उस मूर्ति दी पूजा करदे। राम ने भी ओह्दी पूजा कीती। फिर राम जिसले जान लगे अपने सकेत धाम गी, ते फिर राम ओह् मूर्ति अपने भगत विभीषण गी देई। तो विभीषण उस मूर्ति गी लेइयै लंका जा दे। ते मी लंका दे विच विभीषण राजा बनेआ ना रावण दे बाद च। विभीषण ने सोचेआ, "हुन एह् मंदर मी लंका लेई जाना, भगवान ने मिगी दित्ता।" ते विभीषण जिसले उस मूर्ति गी लेइयै लंका जा दे हे, ते लंका विच मी मंदर बनाना ते मूर्ति रखनी, भगवान हैनी गे। भगवान आखा दे, "लंका च बड़ा पाप होए दा, मी निं जाना।" लंका च साधु ब्राह्मणें दी निरादरी ही, गऊ दी हत्या होंदी ही, मैं उत्थे निं जाना। विभीषण लेइयै जा दे हे, जिसले विभीषण कवेरी नदी दे कंढे पुज्जे ते उ'नेंगी बाथरूम लगी पेआ, ते मूर्ति फड़ी दी ही उ'नें हत्था च। उ'नें मूर्ति उत्थे रखी ते बाथरूम चली गे। महाराज जी जिसलै बाथरूम करियै, स्नान करियै आए, मंदर दे विच बगैर स्नान कीते दे कदें नहीं बड़ना चाहिदा, बड़ा बड्डा पाप लगदा। बगैर न्हाते दे मंदर अंदर नहीं बड़ना, एह् चेता रक्खेओ। सुच्चे कपड़े लाए बगैर मंदर नहीं जाना। विभीषण जिसलै बाथरूम करियै, स्नान करियै वापस आए, अग्गें मूर्ति उत्थै स्थापन होई गेदी। लंका निं गेई मूर्ति भगवान दी, हिंदुस्तान च गै रेही। कावेरी नदी दे कंढे मूर्ति ओह् स्थापन होई गेई, निक्की जेही मूर्ति। विभीषण ने टिल्ल मारी ओड़ी, पर ओह् मूर्ति निं हिल्ली, पटोई गै नेईं मूर्ति। विभीषण बड़ा दुखी होया, आखन लगा, "प्रभु राम ने मिगी मूर्ति दित्ती ही, मी लंका लेनी ही, बड़ी टिल्ल मारी पर मूर्ति निं पटोई, मूर्ति स्थापन होई गेई।" जिसलै विभीषण नहीं जा दी विभीषण कन्नै, विभीषण रोन लगी पेआ, "प्रभु चलो मेरे कन्नै।" आकाशवाणी होई के राक्षस राज विभीषण, मी लंका निं जाना, मी हून इत्थै स्थापन होई आं, हून इत्थै गै मेरा विशाल मंदर बनाई ओड़। फिर विभीषण ने उत्थै मंदर बनाया भगवान दा, अज्ज बी बने दा। ओह् मंदर जरूर दिक्खना, नैट च दिक्खी लैओ अज्ज, जे नेईं जान होंदा। श्री रंगनाथ दा मंदर, श्री रंगम स्वामी, एह् मंदर दिक्खने आह्ला, क्योंकि इस मंदर दी पूजा ब्रह्मा करदे हे ब्रह्मलोक च। इस मंदर दी पूजा रामचंद्र करदे हे। राम ने भी इस मूर्ति दी पूजा की। आकाशवाणी होई, आखन लगा, "विभीषण, मी तेरे कन्नै नहीं जाना लंका च, लंका च पाप बड़ा होए दा।" ते आखन लगा, "प्रभु, फिर मी ते तुसें लंका लेइयै जाना हा।" उन्नै आखेआ, "हुन तुगी रोज आने पवा करना मेरी पूजा करन।" तो विभीषण ने फिर उत्थै विशाल मंदर बनाया, जित्थै ओह् मूर्ति स्थापन होई गेई श्री रंगनाथ भगवान दी। इक रंगनाथ वृंदावन भी है, पर ओह् डुप्लीकेट कापी, असली रंगनाथ। जि'यां इक तिरुपति बालाजी आंध्रा बिच ऐ ते दूआ तिरुपति बालाजी हुन जम्मू बी बना दा। ओह्दी नकल करा दे, पर ओह् थोड़ी होई सकदा, जेह्ड़ा असली होंदा, असली होंदा। जेह्ड़ी असली चीज ऐ, ओह् असली। फिर विभीषण रोज लंका दे विचों इंडिया च पूजा करन औंदा, रोज। सारी उम्र विभीषण ने भगवान दी पूजा की। अज्ज भी विभीषण उत्थै पूजा करन औंदे न, अज्ज भी इस मौके भी औंदे न। पुजारी मंदरा गी बंद करदे ते सवेरे दिखदे ते भगवान दा संगार गै बक्खरा होए दा होंदा, पूरी आरती पूजा होई दी होंदी। अज्ज भी विभीषण पूजा करन औंदे न उस भगवान दी। राम ने उंदी ड्यूटी लाई दी कि तू पुजारी। ओह् मंदर अयोध्या आया। 61 राजे जिनें उस मूर्ति दी पूजा की। 62वां राजा राम जी होए, सूरजवंशी राजे। महाराज जी, इक्ष्वाकु राजे ने अयोध्या बसाई, सरजू नदी इक्ष्वाकु राजा ने लियांदी और मंदर भी इक्ष्वाकु राजा ने पजाया। एह् सूरजवंशी राजा। उस वंश दे विच फिर राजा रघु आए, जेह्ड़े बड़े धर्मात्मा राजा। रघु दे पिता दलीप आए। राजा दलीप अयोध्या दा राजा हा, चक्रवर्ती राजा, बड़ा धर्मात्मा। श्री राम जय राम जय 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 राम, श्री राम जय राम, जय जय राम। राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम, बोलो। जय राम, जय जय राम। श्री राम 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 जय राम, जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 मुझ पापी को तारो राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। देर न लाओ मेरे भगवान। देर न लाओ मेरे भगवान। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। इक्ष्वाकु राजे दे बाद च अयोध्या दा राजा बनेआ दलीप। दलीप राजा अयोध्या दा राजा हा। ओदे घर औलाद नहीं ही, संतान नहीं ही। राजे गी नींदर नहीं ही राती पौंदी, सोचदा हा, "केह्ड़ा कोई पाप होई गेदा मेरे कोल, जेह्दे कन्नै मेरा वंश गै नहीं अग्गें चला दा।" इक दिन राजा दलीप अयोध्या राज अपने मंत्रियें गी सौंपियै अपनी रानी गी लेआ ते जंगलें च टुरी संतें दे दर्शन करने वास्तै। सारे संतें दे दर्शन कीता। लास्ट च जिसलै गुरु वशिष्ठ दे आश्रम आए, जिसलै अपने गुरु गी मत्था टेकेआ, गुरु ने दिक्खेआ कि मेरा जजमान दे चेहरे उप्पर चिंता। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजन, तेरे चेहरे उप्पर चिंता दे निशान न, केह् गल्ल?" आखन लगा, "गुरु जी, बड़ा दुखी आं मैं, पैसा सुख नहीं दिंदा, मेरे औलाद है नहीं, संतान है नहीं। मैं सोचा दा कि मेरा वंश डुब्बा दा ऐ, मेरे वंश गी बचाओ। गुरुदेव, मेरे घर संतान नहीं ऐ, पितर भी मेरे जेह्ड़े ओह् गर्म साह लै दे न। भी हुन एह्दे बाद च साढ़ा कु'न सराध करग, कु'न सानू कोई पानिया दा घुट्ट पलैग, कु'न साढ़े नां दा तर्पण करग?" "केह्ड़ा पाप होई गेआ गुरु जी, जेह्दे कन्नै मेरे घर पुत्तर नहीं ऐ?" गुरु वशिष्ठ ने अक्खां बंद कीतियां, ध्यान कीता, भी एह्दे कोल पाप केह्ड़ा होया? एह् भी कोई पाप गै होंदा, बंदे दे औलाद नहीं होनी, कोई बड्डा पाप होंदा। जिसलै गुरु वशिष्ठ ने थोड़ा समां ध्यान कीता ते उ'नेंगी ध्यान दे विच केह् लब्भा? राजे दलीप ने इक दिन स्वर्ग विच गौ माता दा अपमान कीता। गौ माता नाराज ऐ एह्दे कन्नै। गौ माता बोलदी ऐ नहीं, पर दिखदी सब कुछ ऐ, सुनदी सब कुछ ऐ। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजन, मिगी सेही होई गेआ कि तेरे कोल केह् पाप होए दा ऐ, जेह्दे कन्नै तेरे घर औलाद नहीं ऐ। हे राजा, इक दिन तू स्वर्ग विच गया हा, उस इंद्र दी सभा विच सारे देवते बैठे दे हे, उत्थे कामधेनु गौ भी बैठी, जेह्ड़ी समुंदर मंथन चों निकली। तू सारे देवतें गी प्रणाम कीता, लेकिन तू गौ माता गी प्रणाम नहीं कीता। 10 बंदे बैठे दे होन ते नमें कन्नै बंदा शैल बोले ते इक कन्नै नेईं बोले, ओह्दा मन दुखी होंदा। तू गौ माता दा अपमान कीते दा ऐ, तू सारें गी ठीक बुलाया, पर गौ माता गी तू प्रणाम नहीं कीता। गौ माता तेरे कन्नै नाराज ऐ, जेह्दे कन्नै तेरे संतान होना बंद होई गेई। तुगी गऊ दा सराप लग्गे दा। आखन लगा, "महाराज, फिर एह्दा कोई हल, कोई प्रायश्चित?" बड्डे कोलू बड्डा पाप बी प्रायश्चित कन्नै ठीक होई जंदा। कोई पाप होई जाए, बंदा ओह्दा पश्चाताप करे ते पाप इत्थै गै मुक्की जंदा। ओह् निं कन्नै जंदा बंदे दे, कन्नै बंदे दे ओह् पाप जंदा जिस पाप गी अस छपाली ओड़ने, प्रायश्चित निं करदे। उन्नै आखेआ, "एह्दा प्रायश्चित ऐ कि हून तुगी गौ माता दी सेवा करने पौनी। तू गौ दी सेवा कर राजा, जिस दिन गौ माता तेरी सेवा पर खुश होई गेई, उस दिन तेरे घर गौ माता पुत्तर देग।" गुरु दी आखे लग्गियै राजा दलीप ते ओह्दी रानी आखन लगे, "गुरु जी, केह्ड़ी गवा दी सेवा करचै? ओह् गौ ते स्वर्ग च ऐ।" उन्नै आखेआ, "उस गवा दी बच्छी ऐ मेरे कोल, नंदनी गौ। तू इस गौ दी सेवा कर, जिस दिन गौ खुश होग, तेरे पुत्तर होग।" बस राजा ते रानी अयोध्या दा राज मंत्रियें गी सौंपियै आपूं गुरु दियां गवां चारन लगी पे। चरवाल बनी गेआ राजा, चक्रवर्ती राजा, सम्राट राजा। राजे लेई चरवाली करनी कोई निक्की गल्ल नहीं। राजे ने सवेरे गौ खोली लैनी ते चारन चली जाना पुत्तरा वास्ते कि मेरे घर पुत्तर होई जाए। सवेरे गौ चारन जाना ते राती गौ चारियै वापस आना रोज। पर कि'यां गौ दी सेवा करनी? जिन्ना चिर गौ चरदी ही, राजा बौंह्दा नहीं ही। जिसले गौ चरियै रज्जियै बेही जंदी ही ते फिर राजा गवा परा मच्छर मक्खियां डुआंदा हा। बड़ी सेवा कीती गवा दी। गौ चारदे चारदे राजा दियां जटां बधी गेइयां, दाढ़ी लम्मी लम्मी होई गेई, कपड़े फट्टी। सारे लोक गल्लां करन लगी पे, ताने मारन लगी पे, "दिक्ख, राजा सदाई होई गेदा, एड्डा बड्डा अयोध्या दा राजा ते इत्थै आनियै गवां चारा दा।" बड़ा कुछ लोक आखन लगी पे। दुनिया छोड़दी, पर राजे ने लोकें दियां गल्लां सुननियां ते चोरी चोरी रोई लैना, इ'यै कि मेरा वंश चली पवे। वंश गै नहीं रेहा ते अग्गूं पितर बेचारे डिग्गी पौङन। वंश चलाने लेई राजा दुनिया दियां गल्लां भी सुनदा हा, ताने भी सुनदा हा। गवां चारदे चारदे जिसले राजे गी मता चिर होई गेआ, इक दिन गौ माता ने परीक्षा लेई राजे दी। गौ माता चरदी चरदी इक गुफा दे विच गई। उस गुफा विच शेरा ने गौ फड़ लेई, गवा गी शेरा ने ढाई लेआ। जिसले शेरा ने गौ फड़ लेई ते गौ जेह्ड़ी डैंकी, जोरी जोरियै डैंका दी, आवाज देआ दी, "राजा मिगी बचा, राजा मिगी बचा।" राजा पिच्छे दौड़ेआ, मेरी गौ माता उप्पर कोई संकट आई ऐ, जे गौ गुरु दी मरी गेई, अग्गे पापी बंदा, अग्गे इक पाप लग्गे दा, फिर मिगी गौ हत्या दा पाप भी लग्गी जाना। राजा, पैह्ले लोक पाप कोलू बड़ा डरदे, पाप दा बड़ा परहेज करदे हे लोक, क्योंकि पाप जेह्ड़ा ना घसीटियै बंदे गी नरकें च लेई जंदा, जमदूतें गी फड़ाई ओड़दा ऐ पाप, ते जमदूत बुरी चाल्ली पिटदे फिर बंदे गी। राजे ने सोचेआ पाप लग्गी जाना, राजा पिच्छे गेआ, जिसलै दिखदा ते गौ शेरा ने फड़ी दी। राजा शेरा गी आखा दा, "शेरा, गौ नहीं खायां, एह् मेरे गुरु दी गौ ही, अग्गे पापी बंदा ही मैं।" राजा तलवार कड्ढन लगा ते शेरा गी मारन लगा। राजे दी बांह जेह्ड़ी ऐ, ओह् इ'यां उत्थे दी उत्थे गै स्तंभ होई गेई, बांह गै निं हिल्ली। राजा सेही करी गेआ कि कोई शेर हैन्नी, एह् शेरा दे रूप विच कोई देवता ऐ। हून गौ गी फड़े दा शेर पुच्छा दा, "राजा, तू कैह्दे लेई अपनी जान खतरे च पा दा? इक गवा लेई तू अपना आप खतरे च पा दा?" उन्नै आखेआ, "गौ निं खायां, मिगी खाई लै। एह् मेरे गुरु दी गौ ऐ। जे मेरे गुरु दी गौ तू खाई ओड़ी ते मी सारी उम्र गुरु दे सामने कि'यां होंग? मिगी होर गौ बी लग्गी जानी ते गुरु ने सराप बी देई ओड़ना, अग्गें मरे दा मी। तू मिगी खाई लै, गौ छोड़ी ओड़।" शेर आखा दा, "राजा, तेरे कोल इ'यै लेइयां लक्खां गवां न। इक गवा दे बदले तू ज्हारां गवां गुरु गी देई ओड़ेआं, पर तू कैह्ली अपनी मौत गी स्हेड़ा दा?" उन्नै आखेआ, "नेईं, एह् मेरे गुरु दी गौ ऐ।" आखदे, ओह् राजे दी परीक्षा होआ दी ही। जिसलै राजा अपना आप मरने गी त्यार होई गेआ गवा वास्ते, ते ना उत्थे शेर, शेर ते है गै नहीं, ओह् परीक्षा होआ दी ही। गौ माता आखा दी, "राजा, तेरी परीक्षा लै दी ही, भला तू सेवा मेरी तन मन धन कन्नै करा दा कि नेईं करा दा? जा राजा, जेह्ड़ा तुगी गऊ दा सराप लग्गे दा हा, ओह् खत्म होई गेआ। कोई वरदान मंग मेरे कोल।" राजा आखा दा, "मी इक्को वरदान चाहिदा, मिगी पुत्तर चाहिदा, ओह् जेह्ड़ा जुगें जुगें धोड़ी नां चलदा र'वै, कोई संत पुत्तर हो, दानी।" गौ माता ने आखेआ, "जेह्ड़ा गौ दी सेवा करदा, ओह्दे घर जां संत गै पुत्तर औंदे ते जां स्वयं भगवान पुत्तर बनियै औंदे।" नंद बाबा गौ सेवा करदे हे, स्वयं भगवान गै आए। ते राजे दलीप ने गौ सेवा कीती ते रघु जैसा संत पुत्तर पैदा होया। गौ आखा दी, "राजा, हून तू भुक्खे दा, दुद्ध पी लै मेरा।" राजा आखा दा, "नेईं, मैं गुरु दी गौ चारन आए दा, मैं गुरु गी पुच्छे बगैर गुरु दी गवा दा दुद्ध नहीं पी सकदा।" किन्ने ईमानदार जे लोक होंदे, किन्ने रब गी अंग संग दिखदे हे, किन्ने गुरु गी अंग संग दिखदे हे। इ'नें लोकें दे गै हिरदे साफ होंदे। किन्ना ईमानदार ऐ, गुरु कोई दिक्खा दा थोड़े, गुरु ते घर ऐ। गौ माता परीक्षा लै दी, भला कि'यै लेआ गुरु कन्नै, मेरे ते सेवा च पास होई गेआ, भला गुरु दी सेवा च पास होंदा कि नेईं? गौ आखा दी, "तू भुक्खे दा, मेरा दुद्ध पी लै।" आखा दा, "गौ गुरु दी ऐ, कोई मेरी थोड़ी। मी गवा गुरु गी पुच्छे बगैर मैं दुद्ध नहीं पी सकदा।" गौ आखन लगी, "वाह राजा, तेरे जैसा ईमानदार राजा कुत्थों लब्भग?" ईमानदार लोक होंदे हे और सच्चे सुच्चे पुजारी लोक होंदे हे। रब गी भी अंग संग दिखदे हे ते गुरु गी भी अंग संग दिखदे हे। अस रब रब बड़ा करा दे आं, बेईमानियां नहीं छोड़ा दे, जेह्दे कन्नै साढ़े जीवन च तरक्की नहीं होआ दी। थोड़ा रब रब करचे, लेकिन थोड़ा ईमानदार बनी जाचे, बड़ी जल्दी बंदा अग्गे बधदा। ईमानदारी बंदे गी अग्गे बधांदी। अपना कर्म जेह्ड़ा भी ऐ, ओह् ईमानदारी कन्नै करचे, परमात्मा गी हाजर नाजर दिक्खियै करचे। राजा सामी जिसलै गौ गी चारियै घर आया, ते गौ गी छोड़ियै गुरु गी मत्था टेकेआ। राजे दे चेहरे उप्पर खुशी ही, खादे दा बेशक कक्ख नहीं ही, पर चेहरा चमका दा हा। अच्छी खबर सुनचे ते चेहरा चमकदा ऐ। गुरु सेही करी गेआ कि अज्ज राजे दी मनोकामना पूरी होई ऐ। उन्नै आखेआ, "सना राजा।" उन्नै आखेआ, "महाराज जी, गुरु गौ माता ने आशीर्वाद देई ओड़ेआ मिगी पुत्तर दा।" उन्नै आखेआ, "जा फिर, तेरे घर ऐसा पुत्तर होग, कि जिदा नां रघु होग। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाए। उए राजे दलीप दे घर। हुन जा राजा, तू वापस घर उठी आ। राजा ते रानी अयोध्या आए। कुछ समय बाद राजे दलीप दे घर पुत्तर होया, जिदा नां रघु होया। रघुवंश के विच राम जी आए। रघु राम जी दा बाबा। रघु पैदा होया। रघु बड़ा शूरवीर राजा, बड़ा धर्मात्मा और बड़ा गै दानी राजा। इन्ना दानी राजा। राजे दलीप ने जिसलै दिक्खेआ कि मेरा पुत्तर मेरे कोलू भी अच्छे कर्म करा दा ऐ, ते राजे दलीप ने पुत्तरा गी राज दित्ता ते आपूं भजन करन चली गे। मालक दा भजन, क्योंकि मालक दा भजन गै स्हेई कमाई ऐ बंदे दी, और कुछ नहीं बंदे दा। पैह्ले लोक दिखदे हे कि घर घ्रिस्ती ठीक चला दी ऐ ते ओह् घर घ्रिस्ती कोलू परे होइयै ते भजन करदे, क्योंकि भजन करने जंदा। अजकल बंदा मरदे दम धड़ी घर घ्रिस्ती दे स्यापें दे विच फसे दा रौंह्दा, मरियै ते नरक आई जंदा। भजन होंदा गै नहीं। जद घर चला दा ते फिर तुगी इन्ने स्यापे करने दी केह् लोड़ ऐ? चलो, जिन्ना चिर नेईं चला दा, इन्ना चिर ते एह् जेह्ड़ा बुड्ढे होंदे धड़ी घर घ्रिस्ती च फसी रौह्ना, एह् पाप दी नशानी होंदी। इसी पाप दी नशानी आखदे। इ'यै पाप न, होर कोई पाप नहीं। कि बुड्ढे होंदे धड़ी घर घ्रिस्ती कोलू, जंजाल कोलू खलासी नहीं होआ, एह् पाप ऐ। जे पुन्न होग ते बड़ी जल्दी तुसें गी बेह्ले करी ओड़गन पुन्न, और भजन करने आह्ले पासै लाई ओड़गन। पुन्न बंदे गी भक्ति च लांदे, पाप बंदे गी फसांदे। बुड्ढे होंदे धड़ी नहीं निकलन दिंदे पाप बंदे गी। जे बुढ़ापे विच भी थुआड़ी घरा नहीं खलासी होआ दी ते पाप न थुआड़े। एह् कोई खरी गल्ल नहीं ऐ, एह् पाप दी नशानी। उस्सा समें राजे दलीप ने अपने पुत्तरा रघु गी राज दित्ता ते आपूं दोए जी भजन करन चली गे। एह् सुख थोड़े न जि'नेंगी तुस सुख समझा दे ओ। एह् बाद च दुख बनी जाने न। सुख भजन ऐ। सुख एह् ऐ जेह्ड़ी तुस इत्थै घड़ी बेहियै ला दे ओ, एह् सुख ऐ। इन्न गै अग्गें सुख बनना ऐ। एह् सुख ही जेह्ड़ी इत्थै घड़ी ला दे। रघु राजा इन्ना दानी ही, इन्ना दानी ही, हे भगवान। पैह्ले उन्न सारी दुनिया दे राजे जित्ते, शूरवीर भी ऐ ही ते दानी भी ऐ। सारी दुनिया दे राजे जित्तियै सारे राजे, राजे रघु गी टैक्स दिंदे। चक्रवर्ती राजा जेह्ड़ा सारें दा टैक्स लैंदा हा ना, ओह् सारा ब्राह्मणें गी, गरीबें गी बंडी ओड़दा। इन्ना दानी ही राजा रघु कि इक बारी उन्न रसोई दे भांडे भी दान करी ओड़े, पूरा खजाना गै लटाई ओड़ेआ। गरीबें गी, ब्राह्मणें गी, दीनें गी, दुखियें गी, बेसहारें गी पूरा खजाना खाली करी ओड़ेआ, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े। एड्डा दानी। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन। प्राण जंदा हा पर वचन नहीं जंदा राजे रघु दा। सब कुछ दान करी बैठा, बस इक लकड़ी दा ठीकरे च रुट्टी खंदा। ऐ केह् होआ? चक्रवर्ती राजा। जेह्ड़ा त्याग दे विच शांति ऐ, ओह् लोभ च नहीं ऐ। लोभ च दुखी होंदा बंदा, त्याग च सुख मिलदा बंदा। सब कुछ दान राती करी ओड़ेआ, अज्ज सब कुछ दान करी ओड़ेआ ब्राह्मणें गी, कक्ख नहीं रेहा कोल। उद्धर इक विद्यार्थी ही, उन्न अपने गुरु कोलों विद्या बड़ी। गुरु ने 14 प्रकार दी अपने चेले गी विद्या पढ़ाई। जिसलै चेले दी विद्या पूरी होई गेई ते गुरु ने आखेआ, "जा भाई, हुन तू पढ़ी लेआ, हुन तू अपने घर जा।" चेला आखन लगा, "गुरु जी, मैं दक्षिणा केह् देआं तुसें? क्योंकि जे दक्षिणा नहीं दिन्ना ते मेरी पढ़ी दी विद्या निष्फल होई जंदी।" गुरु आखा दा, "बच्चू, मैं ब्राह्मण आं, मैं दक्षिणा लेई नहीं तुगी पढ़ाया।" उन्नै आखेआ, "गुरु जी, मैं दक्षिणा देनी देनी।" उन्नै आखेआ, "तू कुत्थूं देनी दक्षिणा? तू विद्यार्थी ऐ।" उन्नै आखेआ, "नेईं, तुस मंगो।" जिसलै चेले ने मजबूर कीता ते गुरु कोलू खोई गेआ, "जे तू मिगी दक्षिणा देनी ऐ, 14 प्रकार दी तुगी मैं विद्या पढ़ाई ऐ, 14 करोड़ सुन्ने दी मोहर मिगी दक्षिणा दे, 14 करोड़ सुन्ने दे रपेऽ।" ओह् ब्राह्मण सोचा दा, "हुन गुरु दी दक्षिणा कुत्थूं मकां?" कुसा ने सनाया, "गुरु दी दक्षिणा तेरी मुक्की सकदी ऐ, राजे रघु दे घर जा। राजे रघु जैसा दानी कोई नहीं ऐ, उत्थूं दान लै ते अपने गुरु दी दक्षिणा मका।" ओह् पंडत ब्राह्मण राजे रघु कोल गेआ। अग्गे उस्सा दिना दा राजे रघु ने रसोई दे भांडे भी दान करी ओड़े, कक्ख नहीं ही कोल रक्खे। जिसलै ओह् पंडत आया ते पंडत गी कुसा ने पुच्छेआ, "महाराज जी, कुत्थै जा दे?" आखन लगे, "राजे रघु कोलूं पैसे लैन जा दा। मिगी 14 करोड़ सुन्ने दे रपेऽ चाहिदे, मैं गुरु दी दक्षिणा मकानी।" उन्न सनाई ओड़ेआ, "राजे रघु ने ते कल सब कुछ दान करी ओड़ेआ, ओह् हुन आपूं मिट्टी दे भांडे बिच रुट्टी खा दा, ओह्दे कोल ते कोई थाली बी नहीं रेही, ओह् बी दान करी बैठे दा कल गै।" ओह् ब्राह्मण वापस होई, सोचा दा, "ओहो, जे ओह् सब कुछ दान करी ओड़ेआ ते मी कुत्थूं देग? जेह्ड़ा आपूं मिट्टी दे ठीकरे च रुट्टी खा दा, ओह् मी कुत्थूं देग?" उस्सा समें एह् राम जी दा बाबा हा, खानदानी, जेह्ड़े खानदानी। जिसलै ब्राह्मण बूहे चों वापस चली गे, राजे रघु गी पता लग्गा कि मेरी ड्योढ़ी चों कोई ब्राह्मण वापस गेआ। ते जिस घरा ब्राह्मण खाली चली जाए, उस घरा च बेबरकती शुरू होई। राजे रघु गी पता लग्गा, मेरे घरा ब्राह्मण खाली गेआ। राजा रघु उस ब्राह्मण दे पिच्छे दौड़ेआ। रस्ते च ब्राह्मण जा दा हा, उन्नै आखेआ, "हे ब्राह्मण देवता, तुस राजे रघु दे घरा खाली जा दे ओ? बोलो, केह् आज्ञा ऐ मेरे लेई?" उन्नै आखेआ, "राजा, मी अपने गुरु कोलू विद्या पढ़ी ही, 14 विद्या, ते गुरु दी दक्षिणा मकानी ही। गुरु ने आखेआ, 14 करोड़ सुन्ने दे रपेऽ लेई आ, ओह् दक्षिणा। ते मी ते राजा तेरा नांऽ सुनियै आया हा भई तू देगा दक्षिणा ते मी गुरु गी देंग, ते गुरु दे ऋण कोलू मुक्त होंग। ते मी सुनेआ कि तू कल गै सारा दान करी ओड़ेआ, अज्ज तेरे कोल ते रसोई दे भांडे बी हैनी, ते मी वापस होई गेआ।" उन्नै आखेआ, "महाराज जी, मिगी इक दिना दा टैम देई ओड़ो, मी थुआड़ी दक्षिणा देंग, मेरे घरा खाली नहीं जाओ, इक रात कट्टो तुस मेरे घर, मी थुआड़ी दक्षिणा पूरी करंग, जित्थूं मर्जी करंग।" दिक्खो राजा रघु ब्राह्मण गी जगशाला च रोकेआ, आपूं रथ सजाया, धनुष बाण लेआ, जाइयै अपना दूत भेजेआ कुबेर कोल, खजाना मंत्री जेह्ड़ा देवतें दा। दूत भेजेआ, जा कुबेर गी आख के राजे रघु कन्नै लड़ने गी त्यार होई जा, युद्ध करने गी त्यार होई जा। महाराज जी, राजे रघु ने देवतें दे खजाना मंत्री गी जाई ललकारेआ। जिसलै गेआ दूत, उन्न जाइयै सनाया कुबेर गी कि राजा रघु कल तेरे कन्नै लड़ने वास्ते आवा दा, लड़ाई, युद्ध करने लेई त्यार होई जा। राजे रघु कोलू डरदा मारा कुबेर ने अयोध्या दे विच सुन्ने दे रपें दी बरखा करना शुरू करी ओड़ी। बरखा होई। खजाना मंत्री ने बरखा करी ओड़ी। अज्ज सब कुछ दान करी ओड़े दा हा, रातों रात कुबेर ने फिर खजाना भरी ओड़ेआ। दानी बंदे दा खजाना कदें खाली नहीं होंदा। एह् कथा दसदी ऐ कि दान करने आह्ला कदें गरीब होई गै नहीं सकदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा दान नहीं करदा। दान देने आह्ला गरीबी च नहीं आई सकदा। गरीब होंदा गै ओह् ऐ जेह्ड़ा दान नहीं करदा। सुन्ने दे रपें दी बरखा होई गेई राती, खजाने भरपूर भरोई, डबल होई गेआ जिन्ना दान कीता। तुस भी दान करा करो। दान बंदे गी महान बनांदा, दान बंदे दे पाप गी कटदा और दान बंदे गी गरीब नहीं होन दिंदा। दान कन्नै गै बंदे दे पाप खत्म होंदे कलयुग च। करने गी मन ते नहीं करदा, पर करना चाहिदा। आखदे राजे रघु ने सब कुछ दान कीता ते डबल होई दूए दिन गै। जिल्ले राजे सवेरे उठेआ, मंत्रियें सनाया, "राजा, कुबेर ने ते राती दी बरखा करी ओड़ी दी ऐ सुन्ने दे मोहरे दी, खजाने सारे भरोई गे न।" उस मौके राजा रघु ब्राह्मण गी आखा दा, "हे ब्राह्मण देवता, जिन्ने पैसे लाए दे चुक्को ते लेई जाओ, चुक्को बोरियां भरियै लेई जाओ, जिन्ने चाहिदे लेई जाओ।" की लेआ राजा? की लेआ राजा? इ'यै ले दानियें दे घर भगवान नहीं औग पुत्तर बनी। खानदानी घर भगवान औंदा ते खानदानी दे घरें गै संत औंदे। ब्राह्मण गी आखा दा, "जिन्ने पैसे चाहिदे चुक्कियै लेई आओ।" ब्राह्मण आखा दा, "राजा, मिगी फालतू नहीं चाहिदे, मिगी 14 करोड़ सुन्ने दी रपे चाहिदे, में गुरु गी दक्षिणा देनी, मिगी 1 रपेआ भी बद्ध नहीं चाहिदा।" ते राजा आखा दा, "मी 1 रपेआ भी नहीं इत्थे रखना, क्योंकि जेह्ड़ी दान बरखा होई ऐ, तेरे लेई होई ऐ, मैं नहीं रखना।" दिक्खो, राजा भी उ'ऐ लेआ दानी ऐ ते ब्राह्मण भी उ'ऐ लेआ त्यागी ऐ। ब्राह्मण 1 रपेआ बद्ध नहीं लै दा ते राजा रखा दा नहीं। ब्राह्मण ने 14 करोड़ सुन्ने दे रपे ले। मंत्रियें आखेआ, "राजा, चलो कोई नहीं, जेह्ड़े फालतू न ओह् गरीबें गी बंडी ओड़ो।" त्याग बंदे गी महान बनांदा महाराज। लालच बंदे गी आस्ता आस्ता कंगाल करी ओड़दा। उस्सा समें 14 करोड़ रपेआ ब्राह्मण गी दित्ता, उन्नै गुरु दी दक्षिणा मकाई। राजे रघु दा ऐसा डंका बजदा हा पूरे भारत देश च। उस राजे रघु दे घर पुत्तर होया अज। ते अज दे घर होया राजा दशरथ। दशरथ दे घर भगवान ने अवतार लिया। अज भगवान दे अवतार दी कथा। मैं शुरू तो सूरज वंश सनाया, कुत्थों एह् वंश चलेआ। राजे रघु दे घर पुत्तर होया अज। अज दे घर भी पुत्तर हैनी। इक दिन राजा अज बड़ा दुखी होया। ओह् भी अपने गुरु कोल गया, आखन लगा, "गुरु जी, बाकी ते सब कुछ है, अयोध्या दा राजा मी, लेकिन मेरे पुत्तर हैनी, पुत्तर चाहिए।" गुरु वशिष्ठ ने आख्या, "राजा, जे पुत्तर चाहिदा ते तू ब्राह्मणें दी सेवा कर, संतें दी सेवा कर, संतें दी सेवा कर, ब्राह्मणें दी सेवा कर, तेरे घर पुत्तर हो। इन्ना चिर करदा रवेआं जिन्ने धोड़ी ब्राह्मण तेरे उप्पर खुश नहीं हो। राजा अज्ज भी ब्राह्मणें दी सेवा कर लगी पेआ। रोज हजारें ब्राह्मणें गी रुट्टी खलांदा हा, दक्षिणा दिंदा हा। इक दिन शंकर भगवान ते माता पार्वती ब्राह्मण ते ब्राह्मणी दा रूप बनाइयै ते राजे अज दे घर आई। राजे अज ने जिसले उ'नेंगी भोजन कराया ते भोजन दे बाद च फिर दक्षिणा देनी होंदी। हून ओह् शिवजी महाराज आए दे ते माता पार्वती आए दे। जिसले राजा आखन लगा, "बोलो ब्राह्मण देवता, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ? लेई लैओ जिन्नी दक्षिणा चाहिदी।" शंकर बाबा आखा दे, "राजा, अज्ज परीक्षा राजे दी। मी दक्षिणा ओह् लैनी जेह्ड़ी तेरी कमाई हो।" उन्नै आखेआ, "महाराज, खजाना मेरा गै, मी गै राजा आं।" उन्नै आखेआ, "खजाना राजे दा निं होंदा, खजाना प्रजा दा होंदा। एह् जेह्ड़ा खजाना होंदा, एह् प्रजा दा होंदा, राजे दा निं होंदा। मी ओह् दक्षिणा चाहिदी जेह्ड़ी तेरी कमाई दी दक्षिणा हो।" राजा सोचा दा, भला ब्राह्मण मिलेआ। राजे ने गला बिच्चों मोतियें दी माला, हीरें दी माला खोह्ली, इ'यां आखला, "महाराज, चलो, एह् ते मेरी ऐ ना, एह् लेई लैओ।" उन्नै आखेआ, "एह् बी तेरी ऐ, मिगी तेरी चीज दक्षिणा चाहिदी।" शिवजी महाराज आखा दे, ब्राह्मण बने। "एह् माला बी जेह्ड़ी तू मोतियें दी पाई दी, एह् बी खजाने च पैसे लेइयै पाई दी। ते खजाना जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् प्रजा दा होंदा, ओह् राजे दा निं होंदा। जेह्ड़ा एमएलए मिनिस्टरें कोल पैसा होंदा, एह् लोकें दा होंदा। एह् लोकें दी भलाई लेई सरकार दिंदी ऐ, एह् उं'दा थोड़े होंदा ऐ। एह् जि'नें लोकें उ'नेंगी वोटां पाइयै जिताए दा होंदा, एह् पैसा उ'नें लोकें दा होंदा। उ'नें लोकें दा पैसा खर्चने लेई नेईं दित्ते दा होंदा, उं'दा थोड़े पैसा होंदा। जेह्ड़ा राजे कोल पैसा होंदा, ओह् प्रजा दा होंदा, प्रजा दे भले लेई। शंकर बाबा आखा दे, "मिगी ओह् दक्षिणा चाहिदी जेह्ड़ी तेरी कमाई हो, खजाना बी तेरा निं, एह् जेह्ड़ी माला खोह्ला दा, एह् बी तेरी है निं, मिगी तेरी चीज दक्षिणा चाहिदी।" राजा आखा दा, "फिर मी केह् दक्षिणा देआं?" उन्नै आखेआ, "जा ध्याड़ी ला, मेहनत कर, ध्याड़ी लाइयै कमाइयै लेआ ते ओह् दक्षिणा लैनी। पुत्तर चाहिदा ना तुगी, ते पुत्तर तां गै अच्छा लभदा जेह्ड़ा मेहनत दी कमाई करे।" राजा अज्ज दूए दिन ध्याड़ी लान गेआ, बेस बटाया। हून राजा बनियै जंदा ते कोई उसी ध्याड़ी थोड़े लांदा, मरोना हा गै कुसै ने। राजे ने इ'यां बेस बटाया। पैह्ले राजे फिरदे हे बेस बटाइयै। राजे ने बेस बटाया, फट्टे जेह् कपड़े पाए ते इक लुहारा दी दुकाना पर चली गेआ। दशरथ दा पिता, दशरथ दा जन्म कि'यां होया? लुहारा दी दुकाना पर गेआ राजा अज्ज। जिसलै लुहारा दी दुकाना पर गेआ, आखन लगा, "मी ध्याड़ी लानी ऐ।" लुहारा ने आखेआ, "फड़ थोड़ा।" थोड़ा फड़ाया, सारी दिन थोड़ा बुहाया। सामी मौके हत्थें चों लहू बगी गेआ, साले पेई गे। सामी उस लुहारा ने राजे अज्ज गी 1 रपेआ दित्ता ध्याड़ी। राजा अज्ज ओह् रपेआ लेइयै आया उस ब्राह्मण गी दक्षिणा देने लेई। अग्गें ओह् ब्राह्मण गंगा स्नान करन गेदा हा, ब्राह्मणी घर। ब्राह्मणी कु'न ही? पार्वती। राजा रपेआ कमाइयै ते जिसलै ब्राह्मण कोदे घर गेआ ते आखन लगा, "ब्राह्मण देवता कुत्थै न?" उन्नै आखेआ, "ओह् स्नान करन गेदे, नित निजम करन गेदे, बोलो केह् कम्म ऐ?" उन्नै आखेआ, "मी दक्षिणा देनी ही।" उन्नै आखेआ, "देई आओ।" जिसलै राजे ने ओह् रपेआ दित्ता ना दक्षिणा ब्राह्मणी गी, ते ब्राह्मणी ने ओह् रपेआ इ'यां संडियै मारेआ। उन्नै आखेआ, "एड्डा बड्डा राजा अयोध्या दा ते देआ दा 1 रपेआ दक्षिणा, तेरे रपेऽ दे भुक्खे आं अस।" जित्थै संडियै मारेआ, उत्थै धरती फट्टी। जित्थै रपेआ पेआ, ओह् धरती फट्टी गेई, रपेआ ख'ल्ल चली गेआ। हक हलाल दी कमाई। जिसलै ओह् ब्राह्मण आया, शिवजी महाराज आए, ब्राह्मण बने दे, ते पार्वती ने सनाया, "महाराज जी, राजा दक्षिणा देन आए दा हा, 1 रपेआ।" उन्नै आखेआ, "दस्स कुत्थै?" उन्नै आखेआ, "में ओह् संडियै मारेआ।" उन्नै आखेआ, "दस्स कुत्थै संडियै मारेआ?" ते राजा बी कोल दिक्खा दा हा। उन्नै आखेआ, "इत्थै संडियै मारेआ।" जिसलै ओह् ब्राह्मण उस जगह च गेआ जित्थै रपेआ सुट्टे दा हा, उत्थै संडियै मारेआ ते आखदे धरती फट्टी ते धरती दे विच्चों इक रथ निकलेआ। उस रथ उप्पर इक बालक बैठे दा। निकलदे गै ओह् आकाश उप्पर चली, ना ओह् ब्राह्मण दे हत्थ आया ते ना ओह् राजे दे हत्थ आया। 10 रथ निकले उस धरती च जित्थै रपेआ सुट्टे दा। 10 रथ, नौ रथ ते चली गे आकाश उप्पर। जेह्ड़ा 10वां रथ हा ना, ओह्दे उप्पर बड़ा सुंदर बालक, निक्का जेहा, धरती दे विच्चों रथ निकलेआ। घोड़ें समेत जिसलै रथ निकलेआ, उस ब्राह्मण ने उस रथ दी, घोड़ें दी लगाम फड़ी लेई। उस रथ दे उप्पर निक्का जेहा बड़ा सुंदर बालक सूरज आंगर चमका दा। ब्राह्मण ने रथ समेत ओह् बालक फड़ियै ते राजे अज गी दित्ता। उन्नै आखेआ, "जा, तेरे घर पुत्तर आनी, एह् पुत्तर तुगी में दित्ता ते घर पालेआं जाई, तेरा गै पुत्तर खुआग।" 10 रथ समेत धरती चों निकलेआ, इस करियै ओह्दा नांऽ होआ दशरथ, दशरथ। हक हलाल दी कमाई एह् होंदी। ओह् राजे अज ने पुत्तरा गी पालेआ, ओह् होआ राजा दशरथ। राजे दशरथ दा जन्म कुसा मां दे गर्भ च नहीं होया। राजे दशरथ दा जन्म धरती दे विच होया। जियां सीता धरती फाड़ियै निकली, इयां राम जी दे पिता भी धरती फाड़ियै निकले। कुसा मां दे गर्भ च नहीं पैदा होए। जिसलै दशरथ जवान होया, राजे अज ने अपने पुत्तरा गी राज दित्ता। आपूं तपस्या करन चली गे। राजे दशरथ दा पैह्ला ब्याह होया कौशल देश दी रानी कौशल्या कन्नै। राजे दशरथ दी पैह्ली रानी कौन हा? कौशल्या माता। कौशल्या माता कौशल देश दी रौह्ने आह्ली। कौशल देश छत्तीसगढ़ गी आखदे। छत्तीसगढ़ जेह्ड़ी साढ़ी स्टेट ऐ ना, इत्थै राम जी दे नानके। माता कौशल्या उत्थूं दी रौह्ने आह्ली। माता कौशल्या कन्नै राजे दशरथ दा पैह्ला ब्याह होया। जिसलै राजे दशरथ जेह्ड़ा हा, बड़ा शूरवीर राजा हा। आखदे, जिसलै कौशल्या 4 सालें दी ही, माता कौशल्या राम जी दी माता, ते राजा दशरथ 7 सालें दा। इक दिन रावण ने ब्रह्मा गी बुलाया। रावण दे राज विच ब्रह्मा रावण गी वेद पढ़ान घर औंदा। जे 5 मिंट ब्रह्मा लेट होई जंदा हा ना, ते रावण कोलू डांट पौंदी ही ब्रह्मा गी। इंद्र स्वर्ग दा राजा, जिसलै रावण चलदा हा ते इंद्र उप्पर सत्तर फड़दा हा, सतड़ी फड़दा हा, जेह्ड़ा राजें उप्पर सत्तर लग्गे दा। वायु देवता रावण गी पक्खी झोलदा। वरुण देवता राजे दे घर पानी भरदा, रावण दे घर। गणेश भगवान रावण दा रथ चलांदा हा, घोड़े दियां लगामां। सारे देवता रावण कोलू त्रास त्रास डरदे। और काल गी ते रावण ने टंगे दा हा, बन्ने दा। शनि गी पुट्ठा टंगे दा हा। सारे देवते इत्थूं सिद्धा शंकर भगवान रावण कोलू घर पूजा करवान औंदा। ब्रह्मा रावण गी पढ़ान औंदा। जेह्ड़ा देवता लेट होई जंदा हा, उसी डांट पौंदी ही। रावण एड्डा शूरवीर राजा, त्रास त्रास डरदे हे देवी देवता भी। इक दिन जिसलै कौशल्या माता 4 सालें दी ही ते राजा दशरथ 7 सालें दा, रावण ने ब्रह्मा गी बुलाया। आखला, "ब्रह्मा जी, पंचांग लेई आओ, पत्री लेई आओ। पत्री दिक्खनी ऐ, पंचांग दिक्खनी ऐ, कथा सुनियो, राम कथा ऐ।" ब्रह्मा जी पंचांग लेइयै आए, पत्री लेइयै आए। आखले, "ब्रह्मा जी, दिक्खो पंचांग कि मेरी मौत कोह्दे हत्थें ऐ?" रावण आखना। जिसलै ब्रह्मा जी ने पंचांग खोली दिक्खेआ, उन्नै आखेआ, "रावण, तेरी मौत दा समां निकट आवा दा।" रावण बड़ा पराना राजा, राम दे बड़े पैह्ला राजा, एह् रघु दे टैम भी राजा, अज्ज दे टैम भी रावण ऐ। उन्नै आखेआ, "रावण, तेरी मौत बड़ी निकट आई ऐ।" ब्रह्मा ने आखेआ। उन्नै आखेआ, "कोह्दे हत्थें?" उन्नै आखेआ, "दशरथ दा ते कौशल्या दा ब्याह होना ऐ, उंदे घर पुत्तर आना राम, ओह्दे हत्थें तेरी मौत होनी।" रावण ने जिसलै सुनेआ, उन्नै आखेआ, "ओ ब्रह्मा, तेरी चिट्टी दाढ़ी होई दी, तू ते बुड्ढा होई गेदा। रावण गी कोई मारी सकदा ऐ? जा, मी तेरी कलम भन्नी ओड़ङ, मी तेरा पैन गै भन्नी ओड़ङ, मिगी कोई नहीं मारी सकदा। कौशल्या दे पुत्तरा हत्थें मेरी मौत होनी ऐ, दशरथ दे पुत्तरा हत्थें मेरी मौत होनी ऐ। मैं कौशल्या दशरथ गी खत्म करी ओड़ङ, राम कुत्थूं औग?" "ए ब्रह्मा, जेह्ड़ा तू विधाता बने दा, तेरी लेखनी मैं तोड़ी ओड़ङ।" उस्सा मौके रावण कौशल देश च आया। सोचा दा कौशल्या दा पुत्तर होना राम ते ओह्दे हत्थें बी मरना। रावण जिसलै जोगी बनियै, साधु बनियै, जि'यां सीता दा हरण करन आया हा, इ'यां उन्न राम दी माता दा बी हरण कीता हा, कौशल्या। जि'यां सीता गी चुराया हा, इ'यां कौशल्या गी बी चोरी करियै लेई गेआ ओह् रावण। जिसलै कौशल देश च आया रावण, बेस बटाए दा, साधु दा बनाए दा बेस, अग्गें निक्की निक्कियां कंजकां खेढा दियां, 4-4 साल दियां, उंदे विच कौशल्या बी खेला दी। रावण आया जोगी बनियै, उन्नै सारियें देवियें गी पुच्छेआ कि थुआड़े च कौशल्या कौन ऐ? आखले, "महाराज," बोली, "मी आं।" उन्न सोचेआ साधु। उन्न आखेआ, "तू कौशल देश दी कन्या?" उन्न आखेआ, "हां।" रावण ने उस्सा मौके कौशल्या गी चुक्केआ ते लेई कि मी मरना गै नहीं। लेइयै जा दा हा समुंदर दे कंढे, जित्थे गंगा सागर दा मिलन होए दा, कलकत्ते, जित्थे गंगा समुंदर च मिली दी, उत्थे रावण सोचा दा कौशल्या गी समुंदर च सुट्टी ओड़ां, मारी ओड़ां। फिर सोचन लगा, नेईं। उत्थे समुंदर दे विच रावण दा इक मित्तर रौंह्दा, ओह् मगरमच्छ, ओह् रावण दा मित्तर। रावण ने समुंदर दे कंढे उस मगरमच्छ गी बुलाया। ओह् रावण दा मित्तर ऐ, राक्षस ते मगरमच्छ दे रूप च रौंह्दा। ओह् मगरमच्छ प्रकट होई। रावण गी आखन लगा, "बोलो महाराज जी, क्या आज्ञा है?" उन्नै आखेआ, "एह् लड़की ऐ 4 साल दी।" रावण ने पेटी च पाई ते उस मगरमच्छ गी आखेआ कि इसी अपने पेट च रक्खेआं। पेटी च पाई ते मगरमच्छा ने मूंहा दे विच रक्खी। मगरमच्छ दा मूंह एड्डा होंदा, साबता हाथी खाई ओड़दा, साबता हाथी, साबता गै निंगली ओड़दा हाथी। है नी भागवत च कथा, "गज और ग्राह लड़े जल भीतर", हाथिया दा पैर फड़ लिया। उस मगरमच्छ ने, रावण दे मित्तर ने कौशल्या गी मूंहा च रखेआ ते लेई गेआ समुंदर दे विच। फिर सोचन लगा, "हुन दशरथ गी बी मारी ओड़ां, इंदे घर गै राम ने जन्म लैना ना।" उसलै दशरथ 7 सालें दा। ते राजा अज ते ओह्दी पत्नी ते 7 साल दा दशरथ सरजू बिच किश्ती च बेहियै जल विहार करा दे हे। जि'यां सरजू जाओ अयोध्या ते किश्तियां लग्गी दियां नी पार-वार जाने आह्लियां, इ'यां राजा अज ते रानी ते अपने पुत्तरा गी लेइयै किश्ती च बेहियै सरजू च पार-वार होआ दे हे। रावण ने रूप बटाया ते सरजू दे बिच जाइयै ओह् किश्ती पलटी ओड़ी। जिसलै सैंटर च पुज्जी ना, सरजू बड़ी बड्डी ऐ, ते किश्ती पलटी ओड़ी। जिसलै किश्ती पलटी ओड़ी, बस ओह् किश्ती तोड़ी गई ओड़ी, पलटी गई ओड़ी। उस किश्ती दी इक लकड़ी उप्पर राजा दशरथ रुढ़दा, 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 रुढ़दा गंगा पुज्जी गेआ। गंगा चू जाइयै कलकत्ते पुज्जी। ते जेह्ड़े अज ते रानी ही, ओह् कुतै बेचारे डुबकियां लैंदे लैंदे ओह् बी कुतै कनारे लग्गी। राजा दशरथ रुढ़दा रुढ़दा सरजू जित्थे गंगा च मिलदी ऐ ना, गंगा च मिली ऐ, गंगा बिच जाइयै कलकत्ते जा दा हा रुढ़दा रुढ़दा, उत्थे जाइयै कनारे लग्गा। उद्धरा भगवान नारायण ने सोचेआ कि इस कौशल्या दा मी पुत्तर बनना ऐ, राजे दशरथ दा पुत्तर बनना ऐ। रावण ने ते एह् कौशल्या गी इस मगरमच्छ दे मुंहा च रखे दा ऐ। भगवान विष्णु ने, भगवान नारायण ने इक बड़ी बड्डी मच्छी दा रूप धारेआ, मत्स्य बनियै भगवान। बोलो मत्स्य भगवान। भगवान दा इक अवतार मत्स्य भगवान बी ऐ, मच्छी दा बी अवतार लेदा भगवान। मच्छी बनियै भगवान, ते भगवान ने समुंदर बिच जाइयै मच्छी बनियै उस मगरमच्छ गी मारेआ, जेह्दे मुंहा बिच कौशल्या हा, राम दी माता। उस मगरमच्छ गी मारियै भगवान ने, ते ओह् लकड़ी दा संदूख जेह्दे च कौशल्या हा, ओह् गंगा सागर समुंदर दे कंढे रक्खी। अपने आह्ला रावण मारी आए दा दशरथ गी ते कौशल्या गी। मारियै ते जाइयै लंका च ब्रह्मा गी आखा दा, "ब्रह्मा, तेरी लेखनी जेह्ड़ी ऐ, ओह् गलत होई जानी। मैं मारी आया कौशल्या गी ते दशरथ गी।" पर ब्रह्मा ने आखेआ, "रावण, विधि दा विधान नहीं कटोंदा। ऐसा होई नहीं सकदा कि विधि दा विधान कटोई जाए। विधि दा लिखे दा लेख नहीं कटोंदा।" उन्नै आखेआ, "मैं कट्टी आया, तू लिखदा रहो।" उस भगवान ने मगरमच्छ गी मारियै उस कुसल्या गी संदूख चों बाहर कड्ढेआ ते उत्थै समुंदर दे कंढे रक्खेआ। इन्ने चिरै गी राजा दशरथ रुढ़दा, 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 रुढ़दा उस जगह आई गेआ जित्थै कसल्या कंढे लग्गी दी ही, उत्थै गै आनियै दशरथ कंढे आनियै लग्गा। दशरथ ने जिसलै दिक्खेआ 4 साल दी कन्या, उन्न पुच्छेआ, "देवी, तू कौन आ?" उन्न आखेआ, "मी कौशल नरेश दी पुत्री कुसल्या, इ'यां इ'यां मिगी रावण चुक्कियै लेई आया हा।" दशरथ ने आखेआ, "कोई गल्ल निं, मैं वापस पजाना।" दशरथ ने उसी बाह्मां दा फड़ेआ, हत्था दा फड़ेआ ते वापस कौशल देश कुसल्या दे पिता गी सौंपी। जिसलै कुसल्या दे पिता गी सौंपी ते कुसल्या दे पिता ने आखेआ, "भी तू कौन आ?" उन्न आखेआ, "मी अयोध्या दा राजे अज दा पुत्तर, रघु दा पोतरा राजा दशरथ।" उन्न आखेआ, "फिर तू मेरी पुत्री दा हत्थ फड़ेआ ऐ, मी परमानेंट गै विधि कन्नै एह् पुत्री अपनी मी तेरे कन्नै ब्याही ओड़ी।" महाराज जी, उस्सा मौके कसल्या दे पिता ने विधि विधान कन्नै अयोध्या दे विचू राजे अज कोलू बरात मंगवाई ते राजे दशरथ कन्नै अपनी कुड़ी कसल्या ब्याही ओड़ी। जिसलै राजे दशरथ दा ते कसल्या दा ब्याह होआ दा हा ना, ते उत्थै नारद भी आए दे ब्याह दे विच। उस ब्याह विच नारद गी पीली धोती थ्होई, ब्राह्मण, ते कन्नै लड्डुएं दा डब्बा। हून नारद टकाई देआ निं ना करदा। पीली धोती थ्होई दक्षिणा च ते इक लड्डुएं दा डब्बा थ्होआ। जि'यां सानू इत्थै पीले पीले परने थ्होआ दे, थ्होआ दे, ब्राह्मणें गी दिंदे लोक। इ'यां नारद भी ब्याह गेआ, उसी पीली धोती ते इक डब्बा दित्ता। ते महाराज जी, नारद ने आखेआ, पीली धोती लाई लेई ते डब्बा लेइयै ते सिद्धा नारद लंका चली। लंका चली। रावण ने आखेआ, "आओ गुरु जी, गुरु जी कहां से आए आप?" नारद आखन लगा, "पैहले राक्षस राज रावण, पैहले मिट्ठा मूंह कर, लड्डू खा।" उन्न आखेआ, "लड्डू कैह्दा?" उन्न आखेआ, "महाराज जी, कसल्या दा ते दशरथ दा अज्ज ब्याह होई गेआ।" "हैं? एह् पीली धोती मिगी उत्थूं थ्होई, एह् लड्डुएं दा डब्बा उत्थूं थ्होआ। मैं आखेआ, चल रावण दा मिट्ठा मूंह करवाना।" रावण आखा दा, "दशरथ दा ब्याह होई गेआ कसल्या कन्नै?" उन्न आखेआ, "हां।" ते सारे देवता दिक्खा दे हे, रावण ने बंदी ते बनाए दे हे। सारे देवता गड़ाका मारियै हस्से। जिसलै सारे देवता हस्से, ब्रह्मा भी हस्सेआ। उन्न आखेआ, "सना रावण, तू आखदा हा तेरी कलम तोड़ी ओड़ङ मी। सना, तू आखेआ मी कसल्या गी मारी आया, मी दशरथ गी मारी आया।" रावण आखन लगा, "ऐसा होई गै नहीं सकदा नारद, मी अपने हत्थें उ'नेंगी मारी आए दा।" उन्न आखेआ, "महाराज, तू अपने हत्थें मारी आए दा ते मी अपनी अक्खियें कन्नै ब्याह दिक्खी आवा दा, मैं उस ब्याह दे विचों आवा दा, मैं मी कोई सुनी सनाई दी गल्ल नहीं करा दा, मैं ब्याह दिक्खी आया, धोती लाने गी थ्होई, डब्बा खाने गी थ्होया, मिट्ठा मूंह करी लै।" उसलै ब्रह्मा ने आखेआ, "सना हां रावण, हून केह् करगा? तुगी आखेआ ना, विधि दा विधान कट्टने दी कोशिश नहीं करनी, तेरी मौत निकट आवा दी ऐ।" पर जेह्ड़ा दुष्ट बंदा, ओह् थोड़े मुड़दा पंगे करने कोला, दुष्ट बंदा नहीं मुड़दा। दशरथ कसल्या दा पैह्ला ब्याह होया। रावण गी पता लग्गी गेआ भी ब्याह होई, अपने आह्ला मारी बैठे दा। जि'यां सीता चोरी करियै लेई गेआ, इ'यां सीता राम दी मां भी चोरी कीती ही। आखदे उस्सा समें पैह्ला ब्याह जिसलै राजे दशरथ दा कसल्या कन्नै होया, मता चिर होया ब्याह होए दे, कोई संतान नहीं होई। जिसलै कोई संतान नहीं होई, फिर कौशल्या माता दे आखने उप्पर राजे दशरथ ने दूआ ब्याह कीता ते वंश चले माता सुमित्रा कन्नै। जिसलै माता सुमित्रा कन्नै दूआ ब्याह होया, ओह्दे बिच्चों इक कन्या पैदा होई, जेह्दा नां शांता। एह् राम कोलू बड्डी ही, काफी बड्डी ही राम कोलू। ओह्दे चों इक कन्या पैदा होई। राजे दशरथ दा इक मित्र हा राजा, जेह्दा नां रोमपाद राजा। दोए मित्र, राजा दशरथ दा ओह् मित्र हा। कुआरे होंदे उस राजे दे घर संतान हैनी ही। रोमपाद राजे दे घर बी संतान हैनी। ओह् राजे दशरथ दा मित्र हा, औंदा जंदा हा अयोध्या। इक दिन ओह् इ'यां दुखी होया, ते मित्र ओह् होंदा जेह्ड़ा मित्र दा दुख सुने। राजे दशरथ ने आखेआ, "मित्र, तू किस गल्ला दुखी ऐ?" उन्नै आखेआ, "काफी चिर ब्याह होए दा होया, मेरे संतान निं ऐ।" राजे दशरथ ने आखेआ, "कोई गल्ल निं, तू मेरा मित्र आ, जेह्ड़ी पैह्ली संतान होग, ओह् तेरी, चाहे ओह् पुत्तर होवे, चाहे ओह् कन्या होवे, पैह्ली संतान में तुगी देई ओड़ां।" एह् वचन है। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न। एह् रघुवंश दी इक रीत है, प्राण चली जंदे हे, वचन नहीं जंदे। पैह्ली संतान में तुगी देई ओड़ी। सुमित्रा दे विचों इक कन्या पैदा होई, जेह्दा नां शांता। एह् राम दी बड्डी भैन। राजे दशरथ ने अपना वचन नभाया। ओह् अपनी कन्या शांता रोमपाद राजे गी देई ओड़ी। कथा गी सुनो ध्रोइयै, रौला निं पा करो, कथा गी सुना करो। कथा सुनगे ओ ते थुआड़ा जीवन बदलग। तुस कल सुना दे हे कि सती ने कथा निं सुनी ते उसी आत्म हत्या करने पेई, दोबारा जन्म लैने पेआ। कथा च ते सती भी गई ही। शिवजी ने कथा सुनी ते उसी रस्ते जंदे भगवान मिली गे, ते सती ने कथा नहीं सुनी ते उसी दुखी किन्ना रौह्ने पेआ। 87,000 साल भगवान शिवजी दा वियोग होया, ते फिर उसी आत्म हत्या करियै मरने पेआ। जेह्ड़ा कथा नहीं सुनदा, ओह् नरकें दी सैर करे। कथा गी सुनना, कथा सुनने बड़े पुन्न दी गल्ल होंदी। कथा गै, राम कथा जेहा स्वाद कुत्थै ऐ? राम कथा जेहा मजा कुत्थै ऐ? श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो। सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। मुझ पापी को तारो राम। देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय, बोलो, राम जय जय राम। श्री राम जय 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 राम जय जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो। राम जय राम जय जय राम। श्री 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 राम राम। जय राम जय जय राम। श्री राम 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 जय राम जय जय राम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। राम राम गागेओ ते राम तौले औग। अज्ज राम दा अवतार। दूसरा ब्याह राजे दशरथ ने कौशल्या माता दे आखने उप्पर सुमित्रा कन्नै कीता। ओह्दे विचों इक कन्या पैदा होई जिसदा नां शांता, जेह्ड़ी सरंगी ऋषि कन्नै ब्याही। ओह् राजे दशरथ ने अपने मित्र गी रोमपाद राजे गी देई ओड़ी। ओह् राजे रोमपाद दी कन्या खुआई। फिर भी राजे दे घर संतान नहीं होई। दो ब्याह करी ओड़े, फिर संतान नहीं होई। फिर राजा ने तीसरा ब्याह कीता ककेई कन्नै। तीसरा ब्याह राजे दा ककेई कन्नै होया। तिन्न ब्याह राजे ने, दशरथ ने कीते, पर संतान फिर नहीं होई। राम कोलू मती बड्डी ही जेह्ड़ी उंदी भैन, ओह् सुमित्रा चू होई दी। 60,000 साल जिसले राजे दी उम्र होई, उसले 60,000 साल ते अज्ज 60 साल, अज्जा दे 60 साल। जिसले 60 सालें दा राजा होई, हीखी नहीं रेही कि हुन मेरे पुत्तर हो। राजा बड़ा दुखी होया। त्रै ब्याह करी ओड़े, पुत्तरा दी हीखी नहीं होई। रावण ने, तांत्रिक रावण, रावण तंत्र मंत्र जानदा, बड़ा विद्वान। रावण ने तंत्र मंत्र कन्नै राजे दशरथ दे घर संतान गै नहीं होन दिंदा। इन्ना तांत्रिक। आखदा, "मी संतान गै नहीं होन देनी राजे दशरथ दे घर।" पर जित्थे भक्ति होवे, उत्थे तंत्र मंत्र नहीं चलदे। भक्ति इंदे कोलू उप्पर दी चीज। रावण ने ते ढिल्ल मारी ओड़ी सारी। एह् रावण गै नहीं होन दिंदा संतान। पता दशरथ दे पुत्तरा हत्थें मेरी मौत होनी, मैं मरना नहीं। पापी बंदा मरने कोलू बड़ा डरदा। जिसी ब्रह्मा वेद पढ़ान औंदे हे ब्रह्म लोक चू, शिव जी कलास छोड़ियै पूजा करान औंदे हे रावण कोल। जेह्ड़ा देवता लेट होई जंदा हा, उसी डांट पौंदी ही। इ'यै ले चेले बी होंदे जि'नें गुरु गी टंगे दा होंदा, जिंदे कोलू गुरु बी दुखी होंदे। इ'यै ले बी चेले होंदे। आखदे उस्सा समें त्रै ब्याह राजे ने करी ओड़े, पर औलाद दी हीखी मुक्की गेई। 60 साल उम्र होई गेई। राजा बड़ा दुखी होया। राजपाट च मन नहीं लगदा, घर च मन नहीं लगदा। सोचदा कि मैं केह् मूंह दस्सां अपने पितरें गी। इक दिन राजा दशरथ दुखी होई अपने गुरु वशिष्ठ कोल गे। जिसलै पैह्ले बंदा दुखी हुंदा हा ते गुरुएं दे डेरे जंदा। गुरु ओह्दा मसला हल करदे। जिसलै राजा दशरथ 60 साल दी उम्र बिच पुत्तर निं होया ते गुरु वशिष्ठ कोल गे। ते केह् तुलसीदास आखदे, एक बार भूपति मन माही भई ग्लानि मोरे सुत नाहीं। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। औन लगी, राम दे औने दी त्यारी होन लगी। दिक्खो, दुखी होइयै राजा दशरथ जिसलै त्रै ब्याह करी ओड़े ते हीखी टुट्टी गेई पुत्तरा दी। एक बार भूपति मन माही, भूपति राजा, इक बार राजा दशरथ अपने गुरु दे घर गया, गुरु दे आश्रम। एक बार भूपति मन माही, ग्लानि मोरे सुत नाही। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। गुरु केह् आखदे? अग्गें केह् आखदे? गुरु गृह गेहु तुरत महिपाला, चरण लागि कर विनय विशाला। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। गुरु वशिष्ठ दे चरणें च डिग्गियै राजा रोया, अपने गुरु अग्गें रोया राजा। किस गल्ला रोया? गुरुदेव, तिन्न ब्याह करी ओड़े, पुत्तर दी हीखी च, 60 साल उम्र होई गेई ऐ। मैं पितरें गी केह् मूंह दस्सङ? अज्ज पितर बी मेरे कन्नै नाराज होई गे। मेरा वंश डुब्बा दा ऐ, गुरुदेव। ऐसे महान गुरु दे होंदे मेरा वंश डुब्बी गेआ। ते केह् आखा दे? गे ग्लानि मोरे सुत नाही। सुत बेटे गी आखदे। ग्लानि होई कि मेरे कोई पुत्तर नहीं है गुरुदेव। गुरु गृह गे तुरंत महिपाला। महिपाल राजा गुरु दे घर गे। गुरु गृह गे तुरंत महिपाला, चरण लागे करि विनय विशाला। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। गुरु दे चरणें च डिग्गियै रोया राजा, बड़ा रोया। गुरुदेव, दिक्खो केह् पाप होई गेदा मेरे कोल, मेरे घर पुत्तर की नहीं होआ? ते गुरु वशिष्ठ ने केह् आखेआ? उन्नै आखेआ, राजन, दुखी होने दी जरूरत नहीं है, दुखी होने दी जरूरत नहीं है। उन्नै आखेआ, गुरु जी, 60 साल होई गे, अजे दुखी नहीं होआ। उन्नै आखेआ, चिंता की करा दा? तेरे घर मिगी चार पुत्तर लब्भा दे न। किन्ने? चार। केह्? निज दुख सुख सब गुरु ही सुनाओ, कही वशिष्ठ बहु विधि समझाओ। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। धरिहो धीर होई सुत चारि, भुवन विदित भगत भयहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दे गोस्वामी तुलसीदास? आखा दे, अपना दुख सुख सब अपने गुरु गी सनाया। निज दुख सुख सब गुरु ही सनायो। अपने गुरु गी सनाया ते गुरु ने केह् आखेआ? गुरु ने समझाया, उन्नै आखेआ, "बच्चू, तेरे चार पुत्तर न, चार, इक निं, चार। धरहु धीर होई सुत चारि। त्रिभुवन विदित भगत भयहारी। श्री राम जय राम जय जय राम। चार पुत्तर तेरे घर होने न, चार। पर गुरु जी, ओह् कि'यां? ओह् कि'यां होङन गुरु जी? में ते सारे जतन करियै थक्की गेआ। केह् आखेआ गुरु ने? कुछ पाने लेई कुछ करने पौंदा। इक यज्ञ करो, जो यज्ञ करते हैं उनको भगवान मिलते हैं। राजे बलि ने जग कीता, भगवान ओह्दे जग च आया। राजे दशरथ ने जग कीता, भगवान ओह्दे जग च आया। जिन जिन जग कीता, ओह्दे जग च भगवान आए। गुरु वशिष्ठ तरीका दस्सा दे कि'यां पुत्तर होग। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राजा दशरथ आखा दा, "गुरु जी, फिर जग कराओ, जे जग कन्नै पुत्तर होई जान ते जग कराओ।" आखा दा, "मैं निं करां, एह् जग मैं निं करां।" गुरु जी, कु'न करग? श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि राजे दशरथ दा जुआई बी ऐ ते अव्वल नंबर दा ऋषि बी ऐ, बाल ब्रह्मचारी। श्रृंग ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। शुभ जग कराया, यज्ञ कन्नै पुत्तर होंदे, पुत्तर होंदे। तो गुरु वशिष्ठ जी ने श्रृंग ऋषि गी बुलाया। श्रृंग ऋषि शांता कन्नै उ'नें ब्याह कीते दा। शांता राजे दशरथ दी कुड़ी ही, राम जी दी भैन, जेह्ड़ी राजे दशरथ ने अपने मित्र राजे रोमपाद गी जन्म लैंदे गै दान करी ओड़ी, देई ओड़ी। विभांडक ऋषि होए, उसदे पुत्तर होए श्रृंगी ऋषि। श्रृंगी ऋषि जेह्ड़े हे, इ'नेंगी पता गै नेईं ही कि स्त्री केह् होंदी, पता गै नेईं कि स्त्री केह् होंदी। जंगल च गै रेह् दे हे। ते इसदा पिता चांह्दा हा, "मी अपने पुत्तर गी इक नंबर दा साधु बनाना, इक नंबर दा साधु।" नकली साधु नहीं, असली साधु आ। साधु होना गै असली चाहिदा। असली साधु अपना कल्याण करदा ते समाज दा कल्याण करदा। नकली कोलू अपना नहीं कल्याण होंदा, उन्नै समाज दा कुत्थूं करना? नारायण। इक दिन राजे रोमपाद दे नग्गर विच काल पेई। 12 साल बरखा नहीं होई। हाहाकार मची गेई, नदियां सुक्की गेइयां, सरोवर सुक्की गे, जल लब्भा दा। जीव जंतु मरन लगी पे, हाहाकार मचन लगी पे। सारी प्रजा दुखी होइयै राजे कोल आई। राजा, काल पेई ऐ, कुछ खाने गी नहीं रेहा। राजे ने अपने ब्राह्मणें गी, गुरुएं गी बुलाया, पुच्छेआ, "हे गुरुदेव, एह् काल उसले पौंदा जिसले जिस राजे दे राज विच कोई पाप होवे, फिर बरखा बंद होंदी, धरती अन्न पैदा करना बंद करी ओड़दी। केह् पाप होई गेआ मेरे कोल जेह्ड़ा काल पेई? कि'यां बरखा होग ते एह् सृष्टि चलग?" ब्राह्मणें आखेआ, "राजा, कोई ऐसा साधु तेरे नग्गर च चरण पाए, जेह्ड़ा साधु बाल ब्रह्मचारी होए, जिन्न कदे मन करियै बी बुरा विचार नहीं जेह्दे अंदर, ओह् साधु तेरे नग्गर च चरण पाए ते काल हटना ऐ ते बरखा पौनी।" उन्नै आखेआ, "महाराज, ओह् साधु कौन ऐ?" गुरु ब्राह्मण आखन लगे, "ओह् सरंगी ऋषि ऐ।" सरंगी ऋषि विभांडक ऋषि दे पुत्र, पर ओह्दा पिता उसी कदें कुटिया चों बाहर नहीं जान दिंदा। उन्नै दुनिया दिक्खी दी गै नहीं, उसी दुनिया कन्नै मतलब गै नहीं है कि दुनिया केह् होंदी। बस ओह् राम राम गै जपदा ऐ ते सारें बिच राम गै दिखदा। ओह् सरंगी ऋषि तेरे नगर च चरण पाए ते काल हटदा। उन्नै आखेआ, "कोई बंदोबस्त करो।" राजे रोमपाद ने अपने नगर दियां वैश्याएं बुलाइयां। वैश्यां जेह्ड़ियां नच्चने आह्लियां बजारू स्त्रियां, उ'नेंगी खूब धन दित्ता राजे ने। उन्नै आखेआ, "तुस कुसा चाल्ली विभांडक ऋषि दे पुत्र सरंगी ऋषि गी मेरे राज च लेआओ कि काल हटे।" लालच सब कुछ करदा। ओह् वैश्या गेइयां ते सरंगी ऋषि खेलदा हा जंगल च, उन्नै दुनिया दिक्खी दी गै नहीं। जिसलै ओह् वैश्याएं उसी मिलियां, जेह्ड़ियां भेजी दियां हां, सरंगी ऋषि ने आखेआ, "देवियो, तुस कौन ओ? तुस कौन ओ? तुस देवते ते नहीं कोई?" पता गै नहीं उसी स्त्री केह् होंदी। इ'यां उं'दे कन्नै खेलदा रौंह्दा हा, खेलदा रौंह्दा हा। पता नहीं कि स्त्रियां न, ओह् सोचदा कोई देवते होने। आस्ता आस्ता, आस्ता आस्ता उ'नें गल्लें लाइयै, दूई चाल्ली, त्री चाल्ली करियै ते सरंगी ऋषि गी किश्ती पर बठाइयै ते राजे रोमपाद दे नगर च पजाया। जि'यां सरंगी ऋषि दे चरण राजे रोमपाद दी राजधानी च पे ते काले घटिया बसाई गेई, बदल बरना शुरू होई गे, काल खत्म होई। इन्ना पवित्र साधु। हून विभांडक ऋषि गी पता लग्गा, मेरा पुत्र कुत्थै गेआ। पता लग्गा, ओह् ते रोमपाद राजे दे नगर च लेई गे न। विभांडक ऋषि अपने पुत्र गी लैन आया गुस्से विच। राजे रोमपाद ने सोचेआ, साधु बड़ा गुस्से च ऐ, कुतै श्राप देइयै मेरे नगर गी भस्म निं करी ओड़े। उस्सा मौके राजे रोमपाद ने डरदे मारे विभांडक ऋषि दे पुत्र कन्नै अपनी कन्या दा ब्याह करी ओड़ेआ, रिश्तेदारी बनाई लेई, शांता दा ब्याह करी ओड़ेआ। शांता जेह्ड़ी ओह् राजे दशरथ दी पुत्री, श्रृंगी ऋषि कन्नै ब्याह होई। ओह् गुरु वशिष्ठ आखा दे न कि श्रृंगी ऋषि तेरा जुआई बी लगदा ऐ, ओह् तेरा यज्ञ कराए, कन्नै तेरी धी बी आवे उस यज्ञ विच। धी जुआई औन ते बड़ा फायदा होंदा। ओह् धी जुआई दोए औन, तेरा यज्ञ करान ते फिर तेरे घर पुत्र हो। दशरथ गी आखेआ। फिर गुरु वशिष्ठ ने श्रृंगी ऋषि गी बुलाया। श्रृंगी ऋषि गी बुलाइयै ना ते फिर यज्ञ करवाए राजे दशरथ कोल। बड़ी श्रद्धा कन्नै, बड़ी लगन कन्नै राजे ने ओह् यज्ञ कीता ब्राह्मणें दी आज्ञा कन्नै। जिस दिन यज्ञ दी पूर्णाहुति ही, जि'यां इत्थै पूर्णाहुति ऐ 23 तरीक, जिस दिन यज्ञ दी पूर्णाहुति ही, ब्राह्मण मंत्र बोला दे हे, उस्सा मौके यज्ञ कुंड विचू भगवान नारायण प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। सैल जग होवे। ब्राह्मण मंत्र बोलन, शुद्ध मंत्र बोलन, ते जजमान पूरी श्रद्धा कन्नै, लगन कन्नै यज्ञ करा दा होवे, कंजूसपुना नहीं करे। उस जग विच देवता भी औंदे ते भगवान भी औंदे। ते जित्थे ब्राह्मणें दी मंत्र गलत बोलवा दे होन, जजमान रोंदे रोंदे करा दा होवे, उत्थे ना देवता होंदे, ना भगवान होंदा, उत्थे कक्ख भी नहीं होंदा। अज्ज इस करियै अस करा दे बड़ा कुछ आं, लेकिन ओह्दा फल सानू नहीं लब्भा दा। फिर दुखी। नहीं ते भगवान दी पूजा करे बंदा ते सुखी नहीं होई जाए, दुखी रौंह्दा ही नहीं। अस करदे होई भी दुखी आं। कारण केह् ऐ कि साढ़ी करनी च कोई कमी रवा दी। पक्की गल्ल ऐ। नहीं ते भगवान दे घर ते कोई कमी नहीं, कमी साढ़े च। राजे दशरथ ने यज्ञ कीता, पूरी लगन कन्नै, श्रद्धा कन्नै, ब्राह्मणें दे आखने उप्पर कीता। ब्राह्मणें दी आज्ञा च, गुरु वशिष्ठ दी आज्ञा च रेहियै, महाराज जी, पूर्ण आहुति आह्ले दिन यज्ञ कुंड च भगवान प्रगट होए ते भगवान ने हत्था विच चरू प्रसाद लेदा। चरू प्रसाद, ओह् प्रसाद भगवान ने राजे गी नहीं दित्ता, ना रानियें गी। भगवान ने ओह् प्रसाद गुरु वशिष्ठ गी दित्ता। पे गुरु तू आ, जिस स्हाब दा तू अपने जजमान गी देना देई ओड़। जिस स्हाब दा गुरु जजमान गी देग, भगवान गुरु वशिष्ठ गी ओह् प्रसाद देइयै यज्ञ दा ते लोभ होइयै गुरु वशिष्ठ ने ओह् प्रसाद जेह्ड़ा यज्ञ विचों प्रगट होया चरू, ओह् राजे गी दित्ता। राजा, त्रै रानियां न, जिस स्हाब दा तू देना देई लै। पुत्तर नहीं होंदा, पूजा करियै सब कुछ लब्भी जंदा। राजे ने उस चरू दे तिन्न हिस्से कीते। अद्धा हिस्सा जेह्ड़ा दित्ता कौशल्या गी, इक हिस्सा कौशल्या गी दित्ता, दूआ हिस्सा सुमित्रा गी दित्ता, त्रीया हिस्सा कैकेयी गी दित्ता। पर जेह्ड़ा सुमित्रा गी डूना दित्ता ना प्रसाद दा, ओह् डूना इक लूंदी पेई ते लेई गेई। इक लूंदी आई, इल्ल आई उप्परा लूंदी, ओह् समित्रा आह्ला प्रसाद लेइयै ते चली गेई। समित्रा खाली होई। ओह् प्रसाद उस लूंदी ने, चरू प्रसाद जेह्ड़ा जग चों निकलेआ, ओह् लेइयै लूंदी जा दी ही। अंजना पर्वत दे उप्पर हनुमान दी माता अंजना तपस्या करा दी पुत्तर लेई। हनुमान दी मां दा नां हा अंजना। ओह् बी हजारां साल होई गेआ हा तपस्या करदे पुत्तर लेई, कि मेरे घर इक ऐसा पुत्तर होवे जेह्ड़ा भगवान दी सेवा करने आह्ला होवे, जेह्ड़ा सब कुछ भगवान दी सेवा च लाए। ओह् बी पुत्तर प्राप्ति लेई पर्वत दे उप्पर तपस्या करा दी ही ते इ'यां झोल उन्न कीती दी ही ते भगवान अग्गें फरियाद करा दी ही, "भगवान, मेरी झोली च बी प्रसाद पा, मेरे घर पुत्तर होवे।" ओह् लूंदी दे मूंहां चों डूना सुड़केआ ते अंजना दी गोदी दे विच आनियै प्रसाद पेआ। ओह् जेह्ड़ा समित्रा आह्ला प्रसाद। ओह् प्रसाद बाजू देवता ने माता अंजना गी आखेआ, "एह् प्रसाद खाई लै, एह् राजे दशरथ दे यज्ञ दा प्रसाद ऐ, बड़ा सुच्चा प्रसाद ऐ, खाई लै।" माता अंजना ने ओह् प्रसाद खादा, ओह्दे घर हनुमान जी दा अवतार होया। बोलो हनुमान जी महाराज की जय। हनुमान जी जेह्ड़े राम दे खास बंदे, राम गी मिलाने। हून सुमित्रा कोल कोई प्रसाद नहीं रेहा। ते अज्जा कल्ला आंगर नहीं ऐ ओह् रानियां दोखी ते भोखी, ईर्षालु। जिसलै दिक्खेआ सुमित्रा दा डूना लूंदी लेई ऐ, माता कौशल्या ने अपना अद्धा प्रसाद कट्टेआ ते सुमित्रा गी देई ओड़ेआ। प्रेम हुंदा, प्रेम। अस ते रजाई च मूंह देई देई खन्ने आं चोरी चोरी, तां भुक्खड़ आं। बंडियै खाओ, कदें गरीब नहीं होगे। चोरी नहीं खानी। कौशल्या ने अपना अद्धा प्रसाद लेआ, भई एह्दे आह्ला लूंदी लेई गेई ऐ, ते सुमित्रा गी दित्ता। माता कैकेयी ने भी दिक्खेआ एह्दे कोल प्रसाद है नहीं, उन्नै भी अपना अद्धा कट्टेआ ते सुमित्रा गी देई ओड़ेआ। तिन्ने रानियां गर्भवती होई गेइयां। आहा। हुन भगवान आए, महाराज जी, जि'यां रानियां गर्भवती होइयां, राजा बड़ा खुश, बड़ा खुश। 12 म्हीने बाद, 12 म्हीने माता कौशल्या ने गर्भ धारण करी रखे। किन्ने? 12 म्हीने। और भगवान गर्भ विच नहीं औंदे, भगवान प्रकट होंदे। सिर्फ भगवान दी जेह्ड़ी लीला शक्ति ऐ, जेह्ड़ी भगवान दी माया, इ'यां गै हवा कन्नै पेट फलाई ओड़दी कि कुसै गी पता नहीं लग्गे। प्रकट होंदा भगवान। गर्भ विच सिर्फ जीव औंदा, क्योंकि जीव पापी ऐ, परमात्मा नहीं औंदा। आखदे इक दिन राजा दशरथ माता कौशल्या गी आखा दा, "देवी, कुछ मंग मेरे कोल, मैं बड़ा खुश हां कि मिगी हीखी होई गेई ऐ पुत्तरें गी, कुछ मंग।" कौशल्या माता आखा दी, "प्रभु, मेरा मंगने आह्ला ख्याल गै नहीं।" केह् ख्याल ऐ? कौशल्या माता आखा दी, "बस प्रभु, इ'यै ले जग होंदे रौह्न, इ'यै ले मंत्र बलोंदे रौह्न, इ'यै लेई पूजा पाठ होंदी रवे। मेरा ख्याल भगवान दे चरणें च हून लग्गी रौंह्दा सारी दिन। पता निं केह् होई गेदा मिगी। जदुआं दा मी गर्भ धारण कीते दा ऐ, अदुआं दा मिगी यज्ञ होंदे गै लभदे न सपने च। बड़े-बड़े साधु संत आवा दे, बड़ा दान पुन्न होआ दा, ब्राह्मण आवा दे, बस इ'यै लेई सेवा होंदी र'वै, जग्ग होंदे रौह्न, पूजा पाठ होंदी र'वै। माता कौशल्या दा मन, जि'यां भगवान औने हे, माता कौशल्या दा मन बी लग्गे दा भगवान आह्ले पासै, राजे दशरथ दा मन बी लग्गे दा। चार वेद इक दिन मूर्तिमान होइयै माता कौशल्या दे घर आनियै स्तुतियां करा दे। चार वेद मूर्तिमान होइयै, यजुर्वेद, सामवेद, ऋग्वेद, अथर्ववेद, मूर्तिमान होइयै आई। कौशल्या दे गर्भ दी स्तुति करा दे। केह् आखा दे? नेति नेति करियै पुकारा दे। आखा दे, "अस वेद आं, अस बी भगवान तुगी हैनी जानदे, अस बी तेरा अंत निं जानी सकदे कि तू किड्डा बड्डा। अस बी तेरा ना आदि जानी सकदे, ना अंत जानी सकदे, ना मध्य जानी सकदे। अस बी सिर्फ तेरी स्तुति करी सकने।" वेद बी उसी हैनी जानदे, राम गी। वेदें कोलू बी परे ऐ। जित्थे वेद बी हत्थ खड़े करियै, उत्थे मनुक्ख ओह्दी केह् महिमा गा। चार वेद बी स्तुतियां करियै चली गे। रोज साधु संत आवा दे, सब कुछ मंगल होआ दा। राम दे औने दा समां होई गेआ। चैत्र म्हीना, मधुमास, नौमीं तिथि। आखदे जिसले भगवान ने अवतार लैना हा, सारियें नदियें दे जल जेह्ड़े ओह् निर्मल होई गे। नदियें दे पानी साफ सुथरे बगन लगी पे, सरोवरें दे पानी साफ होई गे, वृक्षें गी फल लग्गना शुरू होई गे, अपने आप गै फुल्ल खिलना शुरू होई गे इस धरती पर। हर पासै हरियाली हरियाली होई गेई। पर्वतें उप्पर मणियें मोतियें दे ढेर लग्गन लगी पे। ते राम जी दा अवतार होना, अपने आप गै सारे ग्रैह्, योग, लगन शुद्ध होई। रोज देवता आवा दे स्तुतियां करने लेई कि जल्दी आओ भगवान, अस रावण कोलू बड़े दुखी, बड़े दुखी हैं। रावण ने बड़ा दुखी कीते दा। रावण गी कोई जित्ती नहीं सकदा। विष्णु भगवान भी इक बारी रावण कन्नै लड़न गे हे सुदर्शन चक्र लेइयै। जिसलै रावण उप्पर भगवान विष्णु सुदर्शन चक्र छोड़न लगे ते आकाशवाणी होई, "विष्णु, एह्दे उप्पर सुदर्शन चक्र नहीं छोड़ेआं, इन्ना नहीं मरना तेरे सुदर्शन चक्र कन्नै, क्योंकि इन्नै वरदान मंगे दा ऐ, मेरी ब्रह्मा विष्णु महेश दे हत्थे मृत्यु नहीं होवे, मेरी कुसा देवी देवता दे हत्थे मृत्यु नहीं होवे, सुआए इक मनुक्ख ते बानर छोड़ी।" हे विष्णु, जे रावण गी मारना ते मनुक्ख अवतार लै, मनुक्ख बन। उस मौके विष्णु भगवान युद्ध छोड़ियै चली। ते जद इन्नै सुदर्शन चक्र कन्नै मरना गै नेईं ते फायदा केह् ऐ? फिर विष्णु भगवान नारायण ने राम अवतार लैना शुरू कीता। बोमवार, मंगलवार, कृष्ण दा अवतार बुधवार, मधुमास, नौमीं तिथि, दिने दे 12 बजे, शिकल दपैह्री। दिक्खो, जिसलै भगवान अवतार लैना हा ना, ते सारियां तिथियां भगवान कोल आइयां। प्रतिपदा आई, पैह्ली तिथि। भगवान गी आखन लगी, "भगवान, मी पैह्ली तिथि अवतार लैओ, मेरे पैह्ली तिथि गी अवतार लैओ, में सारियें तिथियें च सब तों पैह्ले औन्नी आं। भगवान ने आखेआ, "नेईं।" फिर द्वितीया आई। द्वितीया तिथि भगवान गी आखन लगी, "मेरी तिथि पर अवतार लैओ भगवान।" भगवान आखन लगे, "नेईं।" तृतीया आई, उन्न भी अपना बड़ा बखान कीता। भगवान ने आखेआ, "नेईं।" चौथी आई, "प्रभु, अज्ज अवतार लैओ।" गणेश दा भी चौथी गी अवतार होया हा, उन्न आखेआ, "नेईं।" पंचमी आई, "प्रभु, अज्ज अवतार लैओ, नाग पंचमी अज्ज, बड़ा शुभ दिन ऐ।" भगवान ने आखेआ, "नेईं।" छठी तिथि आई कि "प्रभु, अज्ज अवतार लैओ।" भगवान ने आखेआ, "नेईं।" सप्तमी, अष्टमी, "प्रभु, मेरे कृष्ण अवतार होना।" उन्न आखेआ, "नेईं।" जिसलै नौमी आई, भगवान ने आखेआ, "तुम्मी अपना कोई गुण दस।" सारियां तिथियां अपना अपना गुण दस्सी गेइयां कि "मी बड़ी चंगी आं, मी बड़ी चंगी आं, प्रभु, मेरे दिन आह्ले दिन अवतार लैओ।" नौमी आई, भगवान ने आखेआ, "तुम्मी दस।" आखन लगी, "प्रभु, मेरे च कोई गुण गै नेईं, प्रभु, मेरे च कोई गुण नेईं, मी ते खाली आं।" भगवान ने आखेआ, "बस फिर जेह्ड़ा आखदा कि मेरे च गुण कोई नेईं, मी खाली आं, उस दिन मी अवतार लैना। ओह् मिगी अच्छा लगदा ऐ, जेह्ड़ा आखदा मेरे च कोई गुण नेईं।" ते जेह्ड़े फौड़ां मारदे, भगवान आखदा, "तुस फौड़ां मारो, थुआड़ू मी अपना नेईं बनाना।" नौमी गी भगवान ने अपना बनाया, क्योंकि नौमी बोलियै कक्ख नेईं। अड़ेआ, भगवान अग्गें बोलियै सनाने दी लोड़ केह् ऐ? उसी सब पता साढ़े ढिड्ड कि'यै लेह् न। तां करियै भगवान ने नौमी तिथि गी अपना बनाया, जिदा कोई नेईं, ओह्दा मी। ठीक 12 बजे माता कौशल्या दे मैह्ल दे विच इक दासी दौड़दी आई बाहर राजे दशरथ दे कोल, "राजन, बधाई हो, बधाई हो, बधाई हो।" राजा दशरथ दासी गी पुच्छा दा, "बधाई कैह्दी?" आखन लगी, "महाराज जी, माता कौशल्या दे घर लाला भयो जय राघव लाल की।" कौशल्या ने इक पुत्तर गी जन्म दित्ता, पर ओह् पुत्तर निं ऐ। ओह्दे दर्शन करियै मन खुश होई जंदा ऐ। राजा दशरथ रोन लगी पेआ, खुशी दे अत्थरू बगे, बड़ा रोया राजा। राजा बड़ा रोया, दासी गी फटोफट गला चू हार तुआरे, मोतियें दे, हीरें दे, इ'यां हार तुआरियै सब कुछ राजे ने इ'यां बंडी ओड़ेआ। दासी आखन लगी, "चलो दर्शन करो।" राजा आखा दा, "नेईं, नेईं जाना।" आखा दी, "पुत्तर होया, तुसें जाना नेईं?" उन्नै आखेआ, "नेईं, पैह्ले गुरु वशिष्ठ दर्शन करवाग मिगी, क्योंकि गुरु दी बदौलत मेरे घर पुत्तर होया, मेरे गुरु दी बदौलत मेरे घर पुत्तर होया। पैह्ले मेरे गुरु गी बधाई देओ, मैं बधाई दे लायक नेईं ऐ, मेरा गुरुदेव बधाई दे लायक ऐ, जिन मेरे घर पुत्तर यज्ञ करवाया ते पुत्तर होया। पैह्ले गुरु गी बधाई देओ। गुरु मिगी दर्शन कराग ते मी दर्शन करन जाना, इन्ने धड़ी मी दर्शन नेईं करने।" एह् होंदी राजे दशरथ दी मर्यादा। एह् नेईं कि सुख दे समें गुरु भुल्ली जाना ते दुख दे समें गुरु अग्गें करलान लगी पौना। फिर दासी गी राजा भेजदा, "गुरु वशिष्ठ गी बधाई देओ।" दौड़दी जंदी ऐ दासी गुरु वशिष्ठ कोल, "गुरु जी, बधाई हो, बधाई हो, बधाई हो।" जिसलै गुरु वशिष्ठ ने आखेआ, "दासी, कैह्दी बधाई?" उन्नै आखेआ, "माता कौशल्या दे घर इन्ना सुंदर पुत्तर आया, इन्ना सुंदर पुत्तर आया।" गुरु वशिष्ठ भी रोन लगी पे। गुरु वशिष्ठ दी अखियें च भी अत्थरू बगन लगी पे। बड़े रोए गुरु वशिष्ठ। माता अरुंधति पुछदी कि पुत्तर होया, तुस रोआ दे की? तुस ते दौड़दे चलो, खुशी बधाई दियो राजे गी। गुरु वशिष्ठ अपने अत्थरू पूंझा दा, आखा दा, इस राम लेई मैं परोती लेई ही। हजारां साल होई गे मिगी इंतजार करदे, हजारां साल। गुरु वशिष्ठ आखा दा, हजारां साल होई गे मिगी इंतजार करदे, तप जप करदे, कदूं मेरे राम औङन ते मी उ'नेंगी तिलक करङ, मी उं'दा गुरु बनङ। अज्ज मेरी तपस्या, अज्ज मेरी साधना, अज्ज मेरी भक्ति दा फल मिगी मिली गेआ। गुरु वशिष्ठ आखा दे, अज्ज मेरे प्रभु आए न, इस करियै खुशी दे अत्थरू बगा दे। इस प्रभु दा ते इंतजार करदे मिगी इन्नी उम्र होई गेई। इस राम लेई ते मी परोह्त बने दा। इस राम दे दर्शन लेई ते मी गुरु सूरज वंश दा परोह्त बनेआ। गुरु भी रोआ दे, राजा दशरथ भी रोआ दा, दोए दर्शन करन। राजा हठ फड़ा दा भी गुरु दर्शन कराग ते मी जाना, क्योंकि गुरु ने पुत्तर दित्ता मिगी। कोई अच्छा कर्म होंदा, गुरु गी अग्गे करो। गुरु वशिष्ठ आए राजे दशरथ कोल, राजन उठो, चलो राघव दे दर्शन करो, तेरे घर साक्षात ब्रह्म आया पुत्र बनियै। राजा दशरथ गुरु दे चरणें च लेटियै रोंदा ऐ, बड़ा रोंदा। आखदा, गुरुदेव, एह् सब थुआड़ी कृपा ऐ। मैं थुआड़े अग्गे रोया हा, तुसें मेरा रोना सुनेआ, एह् थुआड़ी कृपा कन्नै मेरी अज्ज मैं पुत्रवती होया। गुरु दशरथ गी लेइयै गेआ, फिर दशरथ कन्नै गेआ। राम जी दे दर्शन कीते। अजे राम जी दे दर्शन करियै गुरु वशिष्ठ राजा दशरथ बाहर निकले, इन्ने चिरै गी दासी कैकेयी दे महलें चों आई। बधाई हो राजा, बधाई हो। उन्नै आखेआ, हुन कैह्दी बधाई? आखन लगा, कैकेयी दे घर बड़ा सुंदर पुत्र होया राजा, सेम राम आंग लेखा भरत। राजे ने उस्सै मौके बाजे बजाने आह्ले, ढोल बजाने आह्ले गी आखेआ, खूब बाजे बजाओ, खूब ढोल बजाओ। वे प्रकट गोपाला दीन दयाला कौसल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण मण माला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। कह दुई कर जोरी स्तुति तोरी, केहि विधि करो अनंता। माया गुण ज्ञानातीत अमाना, वेद पुराण बनंता। करुणा सुख सागर सब गुण आगर, जेहि गावे श्रुति संता। सो मम हित लागी जन अनुरागी, प्रगट भये श्रीकंता। ब्रह्मांड निकाया निर्मित माया, रोम रोम प्रति वेद कहे। मम उर सो वासी यह उपहासी, सुनत धीर मति थिर न रहे। उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना, चरित बहुत विधि कीन चहे। कही कथा सुहाई मातु बुझाई, जेहि प्रकार सुत प्रेम लहे। माता पुनि बोली सो मति डोली, तजहु तात यह रूपा। कीजे शिशु लीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। सुनि बचन सुजाना, रोदन ठाना, होई बालक सुरभूपा। यह चरित जो गावही, हरि पद पावही, ते न परे भव कूपा। भए प्रगट कृपाला, दीन दयाला, कौसल्या हितकारी। हरषित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। विप्र धेनु सुर संत हित, लीज मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीता राम। दिक्खो, भगवान ने किस लेई अवतार लेआ? विप्र धेनु सुर संत हित, लियो मनुज अवतार। विप्र माने ब्राह्मण, धेनु गौ। दिक्खो, कुदी कुदी खातर लेआ अवतार भगवान ने। विप्र धेनु सुर संत हित, लियो मनुज अवतार। विप्र ब्राह्मण दी खातर, गौ दी खातर, संत दी खातर, देवते दी खातर, सुर माने देवता। विप्र धेनु सुर संत हित, देवते, संत, ब्राह्मण, गौ दी खातर भगवान कौशल्या दे घर पुत्र बनी आए। इन्ने चिरै गी दासी फिर आई गेइयां, दो दासियां कट्ठियां आइयां। बधाई हो राजा, बधाई हो। राजा आखा दा, दासी, हून कैह्दी बधाई? उन्नै आखेआ, सुमित्रा दे घर दो गोरे गोरे पुत्र पैदा होए, इक लक्ष्मण, इक शत्रुघ्न। राजा आखा दा, खूब बाजे बजाओ, खूब ढोल बजाओ। खूब बाजे बज्जा दे, खूब ढोल बज्जा दे। अज्ज पूरी अयोध्या खुशी मना दी, पूरी अयोध्या नच्चा दी, पूरी अयोध्या खुशी मना दी। जेह्दे कोल जो आंदा, उ'ऐ दान करी ओड़दा ब्राह्मणें गी। अज्ज हर कोई, राजा आखा दा, जिन्ना खजाना सब लुटाई ओड़ो अज्ज। अज्ज मेरे घर चार पुत्र होए न। एह् संतें दी खातर, गुरुएं दी खातर। हरी भरी होई अयोध्या। इ'यां अयोध्या होई जि'यां मोई दी जींदी होई। सारे लोक नच्चा दे, गा दे, भीड़ लग्गी गेई राजे दे मैह्लें च बधाइयां देने आह्ले। उस्सा समें आओ, पैह्ले इक बधाई गाई लैन्ने आं भगवान दे आने दी। बधाई जेह्ड़ी, अवध में आनंद भयो, जय रमैया लाल की। अवध में आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अवध में आनंद भयो, जय रमैया लाल की। अवध में आनंद भयो, जय रमैया लाल की। जय रमैया लाल की, जय हो राघव लाल की। जय रमैया लाल की, जय हो राघव लाल की। अवध में आनंद भयो, जय रमैया लाल की। अवध में आनंद भयो, जय रमैया। सुनो हाँ। अवध में आनंद भयो, जय रमैया लाल की। अवध में आनंद भयो, जय रमैया लाल की। सभी दोनों हाथ ठाकर बड़े। बड़े भाव से भगवान का। भगवान का जन्म हो रहा है, क्या नाचोगे नहीं? श्री राधे हरि बोल। थोड़ी वाय बनाओ। जय हो, हरि बोल, श्री राधे। हाथी दिए, घोड़ा दिए और दीनी पालकी। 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 कऊ को दिया हाथी, कऊ को दिया पालकी, कऊ को दिया हाथी, कऊ को दिया पालकी। अवध में आनंद भयो जय रमैया लाल की। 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 हरि बोल, श्री राधे हरि बोल। जय हो। बच्चन को हाथी दिया, बूढ़न को पालकी। बच्चे को हाथी दिया, बूढ़न को पालकी। हे दशरथ के लाल भयो जय कन्हैया लाल की। दशरथ के लाल भयो जय रमैया लाल की। जय रमैया लाल की, जय हो राघव लाल की। जय रमैया लाल की, जय हो राघव लाल की। हे अवध में आनंद भयो जय रमैया लाल की। अवध में आनंद भयो जय रमैया लाल की। हे अवध में आनंद भयो जय रमैया लाल की। अवध में आनंद भयो जय रमैया लाल की। हरि बोल श्री राधे। श्री राधे। भाई, अज्ज भगवान दा जन्म उत्सव ऐ, तुसें केह् आखना सारें ने? लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो अड़ियो, सानू लाल रंग चढ़ेआ। हरि बोल श्री राधे। ये रंग चढ़ेआ पिलनी माई नू। रंग चढ़ेआ पिलनी माई नू। एह् रंग चढ़ेआ पिलनी माई नू, एह् रंग चढ़ेआ पिलनी माई नू। ते पिलनी करे कलोल, ओह्दा राम ओह्दे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। अज्ज नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो अड़ियो, सानू लाल रंग चढ़ेआ। श्री राधे, जय हो। हरि बोल। एह् रंग चढ़ेआ मीरा माई नू, एह् रंग चढ़ेआ मीरा माई नू। एह् मीरा माई नू, मीरा माई नू, मीरा माई नू, मीरा माई नू। कि मीरा करे कलोल, ओह्दा श्याम ओह्दे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। दोनों हाथ चुको, दोनों हाथ उठाइए, दोनों हाथ उठाइए बड़े भाव से। और क्या कहना है? नच्चो अड़ियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो अड़ियो, सानू लाल रंग चढ़ेआ। हरि बोल। एह् रंग चढ़ेआ धन्ने जट नू, एह् रंग चढ़ेआ धन्ने जट नू। एह् रंग चढ़ेआ धन्ने जट नू, एह् रंग चढ़ेआ धन्ने जट नू। कि धन्ना करे कलोल, ओह्दा ठाकर ओह्दे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। श्री राधे, हरि बोल। एह् रंग चढ़ेआ टांडे वालेआं नू, एह् रंग चढ़ेआ टांडे वाले नू। एह् रंग चढ़ेआ सारी संगत नू, एह् रंग चढ़ेआ सारी संगत नू। एह् संगत करे कलोल, ओह्दा आले वाला कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। कि चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो अड़ियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो सखियो, अज्ज लाल रंग चढ़ेआ। हरि बोल, श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो जिसले भगवान श्री राम जी दा अवतार होया, दिने दे 12 बजे भीड़ लग्गी गेई राजे दशरथ दे महलें च। सारे देवता, सारियां नदियां, सरोवर, तीरथ, पर्वत मूर्तिमान होइयै दर्शन करन आवा दे। देवता बी चोरी-चोरी दर्शन करन आवा दे, पर्वत बी, नदियां बी, तीरथ बी। अयोध्या इ'यां बनी, बाय बाय, राम राम दी गै आवाज हर पासै आवा दी। राजा दशरथ ने खजाने खोली ओड़े, खूब दान देओ, कोई इ'यां नहीं जाना चाहिदा। सूरज अग्गे गै नहीं जा दा, इक म्हीना सूरज उप्पर रेहा, भगवान दे दर्शन करी आ। चेता भुल्ली गेआ भी मैं हून अग्गे जांग, रात गै नहीं होई, दिन गै रेहा म्हीना। म्हीना लोक नचदे रेही गे। म्हीना इन्नी खुशी मनोई, रात गै नहीं होई म्हीना। सूरज अग्गे जंदा ते रात होंदी। सूरज गी चेता भुल्ली गेआ कि मेरे वंश बिच भगवान दा अवतार होया। जिसलै इक म्हीना सूरज उप्पर रेहा, रात नहीं होई, चंद्रमा रोंदे रोंदे भगवान कोल आया। सूरज अग्गे जंदा ते चन्न औंदा। चंद्रमा बड़ा रोया। भगवान ने आख्या, "यार, सारी दुनिया खुशी मना दी, इस मौके सारा संसार खुशी मना दा मेरे अवतार उप्पर, ते तू रोआ दा? इक बंदा दिक्खेआ सिर्फ रोंदे, तू की रोआ दा?" आखा दा, "भगवान, सारे थुआड़े दर्शन करा दे, मिगी दर्शन नहीं होआ दे।" कैली? कि सूरज अग्गे जाग ते चंद्रमा होग। सूरज उत्थे गै खड़ोई गेदा, बस दिक्खी जा दा भगवान। इन्ना सोहने हे भगवान। उसलै भगवान ने आखेआ, "चिंता निं कर, एह्कड़ी बार ते सूरजा दी ऐ, पर जा, मी तुगी वचन ना, जिसलै द्वापर युग बिच मी दूआ अवतार, कृष्ण अवतार लैंग, उसलै मी ठीक राती दे 12 बजे लैंग, उसलै तेरा नंबर लग्गी जा। अष्टमी गी लैंग, ते अष्टमी आह्ले दिन चंद्रमा राती दे 12 बजे निकलदा ऐ। अष्टमी गी चंद्रमा राती दे 12 बजे निकलदा ऐ।" उन्न आखेआ, "अष्टमी गी, एह् नौमी गी अवतार होया, अष्टमी गी मेरा अगला अवतार होआ।" आखन लगा, "प्रभु, अजे भी मी खुश हैनी।" भगवान ने आखेआ, "हून की?" उन्न आखेआ, "प्रभु, पता नहीं द्वापर युग कदूं औना, अजे लक्खां साल न बिच, लक्खां साल कु'न इंतजार करदा रौह्ग प्रभु?" भगवान ने आखेआ, भगवान दयालु बड़े न, राम बड़े दयालु न, भोले भाले न। राम आखन लगे, फिर राम ने आखेआ, "जा, बेशक मैं सूरज वंश च पैदा होया, अज्ज दे बाद च मेरा नां जेह्ड़ा ना, ओह् राम सूरज नहीं होग, राम चंद्र होग, तेरे नां कन्नै मेरा नां होग। बेशक मैं सूरज वंश विच पलेआ, जम्मेआ, पर नां तेरा मेरे कन्नै चलग।" बोलो रामचंद्र भगवान। जय। अग्गे मेरा नां होग, पिच्छे तेरा होग। फिर चंद्रमा खुश होया। उस समें सारे जिल्ले देवी देवता चोरी चोरी आवा दे, भीड़ लग्गी दी, लोक देवतें गी भी नहीं दर्शन करन देआ दे, साधुएं गी भी नहीं दर्शन करन देआ दे। इन्नी भीड़ लग्गी गेई। राजे दे महलें च शंकर भगवान भी आए, कलाश छोड़ियै भोला बाबा आया। जिल्ले दर्शन करन अपने प्रभु दे, राम बाल रूप, राम दा शिव जी दे इष्ट न। जिल्ले शिव जी भी दर्शन करन आए, बाबा बनियै अग्गे दिक्खेआ, बड़ी बड़ियां लैनां लग्गी दियां दर्शन करने आह्ले दियां, जि'यां वैष्णो माता लग्गी दियां होंदियां। शिव जी ने सोचेआ, "एह् ते 6 म्हीने भी नहीं नंबर औन लगा, भला कम्म होआ।" जेह्ड़ियां उत्थै गोपियां लग्गी दियां लैने दे बिच, ओह् आखन, "चल, चल, चल, पिच्छे, चल, पिच्छे। अस कुल्ले दियां लग्गी दियां, तू अग्गे आवा दा बाबेआ।" उ'नेंगी केह् पता कि शिव जी ऐ। हैं? शिव जी ने सोचेआ, "इत्थै ते कोई लैना च बी नहीं खड़ोंदे आ। बंदे आह्ली लैन उद्धर बी निं बड़न देआ दा कोई, जनानी आह्ली लैन उद्धर बी निं कोई बड़न देआ दा। शंकर भगवान ने दिक्खेआ आले दुआले, हून केह् करां, दर्शन बी करने न, इत्थै ते 6 म्हीने नंबर निं औना, ते दर्शन करियै जाना, एड्डी दूरा आए दा। शिव जी महाराज ने दिक्खेआ ते गुप्त रूप बिच उत्थै काक भसुंड बी फिरा दे, जिनेंगी वरदान ऐ, 27 कल्प जिंदी आयु ऐ। काक भसुंड। जिसलै शिव जी ने दिक्खेआ, "बाबा, तू कुद्धर?" आखला, "तू कुद्धर?" "होए दर्शन?" आखला, "इत्थै ते नंबर निं औंदा।" ते शिव जी ने आखेआ, "फिर आ, कोई चाल खेलने, दर्शन ते करियै जाने। तूं बी एड्डी दूरा दर्शन करन आया चाइना दे बिच्चों, ते मैं बी चाइना चों आया, कलाश बी चाइना च ते नीलगिरी बी चाइना च। एड्डी दूरा आए दे आं ते जे दर्शन निं होए ते इत्थै ते नंबर 6 म्हीने निं लग्गना। चल कोई चाल खेढने आं।" काक भसुंड आखन लगा, "केह् खेढचै गुरु जी?" उन्न आखेआ, "तूं चेला बनियै ते मी गुरु बनियै।" महाराज जी, शिव जी गुरु बनी गे, काक भसुंड चेला बनी गे। गुरु दा झोला चुक्की लेआ मूंढे उप्पर। शिव जी बनी गे बुड्ढे जे बावे। आखले, "केह् करना?" उन्न आखेआ, "चमत्कार गी नमस्कार।" दोए चौका च बेहियै, जित्थै लैनां लग्गी दियां हां ना बड़ी बड़ियां लम्मियां, उत्थै शिव जी ते काक भसुंड बेहियै ते लोकें दे हत्थ दिक्खन लगी पे। महाराज जी, हत्थ दिक्खन लगी पे, पूरी पूरियां गल्लां सच्चियां दस्सा दे। ओह् लैनां टुटदियां जान ते लैनां शिव जी आह्ले पासै लग्गन लगी पेइयां। एह् दुनिया, हत्थ दिक्खने आह्ला कोई बंदा चाहिदा, फिर केह् करने भगवान दे दर्शन? उद्धरा लैनां टुटदियां जा दियां ते शिव जी आह्ले पासै लैनां लगदियां जा दियां। "बाबा जी, मेरा बी हत्थ दिक्खो, बाबा जी, मेरा बी हत्थ दिक्खो।" महाराज जी, शिव जी दे दुआले दुनिया कट्ठी होई, हत्थ दस्सने आह्ली, टिबड़े दस्सने आह्ली। ते काक भसुंड जी चेला, लैनां लाने आह्ला गुरु। मेरे गुरु जी बड़े स्याने न, मेरे गुरु जी कलाश उप्पर आए न। गुरु जी मत्था दस्सियै दस्सी ओड़दे, हत्थ दिक्खियै दस्सी ओड़दे। काक भसुंड होई अग्गें मशहूरी करने आह्ला। दुनिया गी राम भुल्ली गेआ ते उद्धर लैनां लग्गन लगी पे। चमत्कार गी नमस्कार अजकल। उद्धरें कुतै माता कौशल्या दी दासी लंघा दी, जेह्ड़ी अंदर माता कौशल्या दी खास, ओह् लंघा दी, दिक्खेआ बड़ी दुनिया कट्ठी होई दी। सोचा दी, "एह् कैह्दे लेई कट्ठी?" आखन लगे, "बाबा आए दा, लोकें दे हत्थ दिक्खा दा, पूरी पूरियां गल्लां सच्च दस्सा दा, मरना बी दस्सी ओड़ा दा, जम्मना बी दस्सी ओड़ा दा, पिछला जन्म बी दस्सी ओड़ा दा, अगला जन्म बी दस्सी ओड़ा दा।" हैं? उन्न आखेआ, "सच्च?" महाराज जी, ते शिव जी ने सोचेआ, ओह् हत्थ थोड़े दिक्खन आए दे, ओह् ते राम गी दिक्खन आए दे हे। ओह् ते सिर्फ उ'नें सोचेआ भी इ'यां ते नंबर गै निं औना इत्थै। दासी ने जाइयै गल्ल कीती माता कौशल्या कन्नै, "रानी, दो बावे आए दे कलाश उप्परा, इक बुड्ढा ते इक जुआन, गुरु चेला आए दे। इन्ने शैल हत्थ दिक्खा दे, इन्ने शैल हत्थ दिक्खा दे, अगले जन्म बी दस्सी ओड़ा दे, पिछले जन्म बी दस्सी ओड़ा दे, होने आह्लियां गल्लां बी दस्सी ओड़ा दे, जेह्ड़ियां नेईं होई दियां ओह् बी दस्सा दे।" माता कौशल्या आखा दी, "तां इ'यै लेह् बावे गी ते घर बलाओ, इ'यै लेहा बावा बाह्र बैठे दा।" महाराज, पल्ले कुछ होए ते लोक घर सद्ददे, इ'यां थोड़ी सद्ददा कोई। आखन लगी, "एड्डी दूरा बावा आए दा, ते जा दासी, उसी मैह्लें च लेई आ।" ते भगवान जाना बी चांह्दे हे। महाराज जी, राजे दे बंदे आई गे अंदरा, राज दरबार च बंदे आए, "बाबा जी, तुस बाह्र की बैठे दे, चौक च की बैठे दे? चलो तुस राजे दे मैह्लें च।" महाराज जी, रस्ते बी लब्भी गे, मान सम्मान बी होन लगी पेआ। हैं, में गुरु चेला दोए चली पे। ते चेला हा जेह्ड़ा काक भसुंडी, आखन लगा, "मेरा गुरु बड़ा शैल हत्थ दिखदा।" ओह् तरीफ करी जा दा। जिसलै लेई गे ते आखन लगे, "दस्सो, कोह्दा हत्थ दिक्खना?" माता कौशल्या बाह्र आई। माता कौशल्या ने शैल कंबल पाया, सोह्ना आसन पाया, दोए बावे बठाए। आखन लगे, "बावें दा पैह्ले मिट्ठा मूंह कराओ।" ते पैह्ले बेचारे म्हीना होई गेआ हा, कुतै लैना च नेईं कोई खड़ोन देआ दा। तां ते उ'नें एह् कम्म कीता। राम जी दे दर्शन करन आए दे हे, ओह् ते दर्शनें दे भुक्खे। सैल बठाया बठूया, काक भसुंड बोले, "माता जी, तुसें हत्थ दस्सना?" आखन लगी, "नेईं, में निं दस्सना, में अपने लल्ला दा हत्थ दस्सना। मेरे घर राम लल्ला, ओह्दा हत्थ दस्सना।" काक भसुंड ने आखेआ, "गुरु जी," कन्ना दे बिच, "गुरु जी, गल्ल बनी गेई।" गुरु होर अक्खां बंद करन लगी पे। जिसलै राम लल्ला आखेआ ते शिव जी दी अक्खियें चों अत्थरू बगन लगी पे। हजारां साल होई गे दर्शन कीते अपने प्रभु दे। जिसलै अक्खां बंद करन लगी पे, काक भसुंड ने कन्ना च आखेआ, "गुरु जी, समाधि निं लाएओ।" मां, समाधि लाई ओड़ो, दर्शन करो। उन्नै आखेआ, "लेई आनो, कोई गल्ल निं, मेरे गुरु जी बच्चें दे बी हत्थ दिखदे न बड़े शैल।" इन्ने धोड़ी माता कौशल्या प्रभु राम गी सोह्ना संगारियै लेई आई, सोह्नी बूचड़ी, बड़ी शैल बूचड़ी, हैं, सोह्ना संगार कीते दा। माता कौशल्या जिसलै प्रभु श्री राम जी गी लेइयै आई, सामने काक भसुंड जी और साक्षात भगवान ऐ। एह् ब्रह्मा गै तेरे घर पुत्तर बनियै आए दा। फिर आखा दे, एह्दे हत्थ एह् दस्सा दे न कि जिसलै 15 सालें दा होग कि इक साधु औना, उस साधु ने इसी मंगियै लेई आना। माता रोन लगी पेई, माता कौशल्या रोन लगी पेई, आखन लगी, "बाबा, केह् आखा ना तूं? साधु ने इसी लेई जाना मेरे कोलों, मिगी बड़ी मुश्कलें थ्होया ऐ, साधु लेई जाग मेरे कोलों।" विश्वामित्र आए हे ना लैन। उन्नै आखेआ, इक साधु आना जिसलै इन्न 15 साल दा होना, उस साधु ने इसी मंगियै लेई जाना। ते माता कौशल्या रोन लगी पेई, आखन लगी, फिर अग्गे? आखा दे जी लकीरां दस्सा दियां न, फिर अग्गे वापस देना कि नेईं? उन्नै आखेआ, नेईं, उस साधु ने सोह्नी जेही बहू लेआनियै देनी, सोह्नी जेही लाड़ी लेआनियै देनी। माता कौशल्या खुश होई, "अच्छा, अच्छा बाबा जी, अग्गें दिक्खो केह् होना।" पैह्ले रोन लगी पेई, "होर बाबा जी केह् होना?" उन्नै आखेआ, "सोह्नी बहू लेआनियै देनी उस बाबे ने।" अग्गें भगवान ने कक्ख निं दस्सेआ। अग्गें निं भगवान ने दस्सेआ शिव जी ने, अग्गें भगवान ने सनाया गै नेईं कि बनवास बी होना। ते जे बनवास आह्ला सनाया ते कुतै अटैक निं होई जा। इत्थूं सिद्धा गै दस्सेआ। उन्नै आखेआ, "जे लकीर इन्नी गै ऐ, बाकी आह्ला में बाद च दस्सङ।" बस भगवान दे दर्शन कीते, सैह्ल दर्शन करियै काक भसुंड गी आखेआ, "चलो काक भसुंड जी चलिए।" उन्नै आखेआ, "दक्षिणा गुरु जी, दक्षिणा, पंडित जी दक्षिणा।" उन्नै आखेआ, "दक्षिणा निं लैंदे अस, बस दक्षिणा इ'यै ऐ कि तेरे राम लल्ला दे दर्शन होई गे, इ'यै दक्षिणा ऐ।" तो शंकर भगवान, काक भसुंड जी भी भगवान दे दर्शन करन नित रोज आंदे हे, सारे देवता आंदे हे। जिसलै भगवान थोड़े-थोड़े खिलन लगी पे, राम लक्ष्मण दी जोड़ी बनी गेई, भरत शत्रुघ्न दी जोड़ी बनी गेई। फिर उ'नेंगी पढ़ने वास्ते गुरु वशिष्ठ दे आश्रम च भेजेआ। ते पैह्ले पढ़ाई केह्ड़ी होंदी ही? जिन्ना चिर बच्चें पढ़ना, गुरु दे डेरे रौह्ना, गुरु दे घर गै रौह्ना। जे 12 साल पढ़ना ते गुरु दे घर गै रौह्ना, घर निं आना, जिन्ने धोड़ी पढ़ाई पूरी निं होग। फिर राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न गुरु वशिष्ठ दे घर पढ़ने वास्ते भेजे राजे दशरथ ने। जंदे गै राम जी ने गुरु वशिष्ठ गी मत्था टेकेआ, फिर गुरु माता गी मत्था टेकेआ। फिर ओह्दे बाद च गुरु वशिष्ठ दी इक नूंह ही, जेह्ड़ी विधवा होई गेई। जिदी शक्ति, गुरु वशिष्ठ दे पुत्र हे शक्ति मुनि, ओह् बेचारी विधवा होई गेई। गुरु वशिष्ठ दे 100 पुत्र हे, विश्वामित्र ने मारी ओड़े। इक शक्ति मुनि ही, एह् वशिष्ठ दा पुत्र है शक्ति। ओह्दी घरै आह्ली विधवा हा, ओह् जदुआं दी विधवा होई दी ही, अंदरा बाहर गै नेईं ही निकलदी, ओह् अंदर गै बेहियै राम राम जपदी रौंह्दी। ओह् अपने सौह्रे कोलू कथा सुनदी ही कि राम जेह्ड़ा ऐ भगवान ऐ। इ'यां ओह् कुसै दे दर्शन नेईं ही करदी, ओह् अंदर बेहियै राम राम जपदी रौंह्दी ही, बाहर कुसै गी मूंह नेईं ही दसदी ते ना कुसै दा दिखदी ही। पर सौह्रे कोलू सुने दा हा जेह्ड़ा राम ऐ, ओह् भगवान ऐ। जिल्ले राम भगवान मत्था टेकन गे गुरु वशिष्ठ दी नूंह गी, ते उन्नै चुक्केआ ते अपने गले लाई लेआ। उन्नै आखेआ, "भगवान, मी कुआरेपन च, थोड़ी उम्र च विधवा होई गेई। मेरा दुख तुस जानदे ओ भगवान। मी इन्नी उम्र कि'यां कड्ढनी ऐ? प्रभु, मी थुआड़े इंतजार बिच राम, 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 राम करदी रौंह्दी ही। मी कथा सुनी ही कि राम परमात्मा ऐ। भगवान, अज्ज मेरियां अक्खां सफल होई गेइयां, अज्ज मेरा मनोकामना पूरी होई गेई।" घोटियै भगवान गी उन्न गले लाए, भगवान कन्नै लाड कीता। फिर माता अरुंधति ने राम गी गोदी च बठाया। माता अरुंधति ने ते केह् आखेआ, "राम, मेरा पुत्र ते मरी गेदा ऐ, पर तूं ऐ मेरा पुत्र। पुत्र वियोग बड़ा भैड़ा होंदा।" गुरु माता आखा दी, "पुत्र वियोग बड़ा भैड़ा होंदा, कुसै मां दा पुत्र निं मरे।" ओह् मां रोई रोई अन्नी होई। राम गी घोटियै गले ला दी, अज्ज उसी अपना पुत्र याद आवा। "राम, मिगी तू अपनी मां मनदा ना?" राम आखा दा, "गुरु माता जेह्ड़ी ओह् मां ते होंदी, तू मेरी मां।" उन्नै आखेआ, "बस, अज्ज मिगी ठंड पेई ऐ कि तू मिगी मां आखेआ। मिगी पता ऐ कि तू भगवान।" तो माता अरुंधति बड़ा प्रेम करदी ही राम कन्नै, बड़ा प्रेम। मां आह्ला प्यार दित्ता उन्नै। ते राम ने बी कदें फर्क निं रक्खेआ। माता कौशल्या आंह्गर लेखा गुरु माता गी दिक्खेआ। आखदे, चौंठें दिनें गी भगवान ने सारी विद्या पढ़ी। जिसलै सारी विद्या भगवान पढ़ी बैठे ते गुरु वशिष्ठ माता अरुंधति गी आखा दे, "हून इ'नें बच्चें दी विद्या पूरी होई गेई ऐ, हून इ'नें बापस अपने घर जाना।" माता अरुंधति रोन लगी पेई। आखन लगी, "थोड़े दिन रोकी लैओ, राम गी दिक्खी दिक्खियै मी टैम कड्ढा दे, रोको इ'नेंगी थोड़े दिन।" गुरु वशिष्ठ आखा दे, "हून विद्या पूरी होई गेई ऐ, मी कि'यां रोकां? हून इ'नें अपने घर जाना ऐ। मन ते मेरा बी निं करा दा कि में भेजां, क्योंकि में बी लक्खां साल होई गे बलगदे राम दे दर्शन करने। मन ते मेरा बी निं, पर एह् संसार ऐ, इत्थै संजोग विजोग जरूरी ऐ। विजोग बी होना, संजोग बी होना।" जिसलै पढ़ाई पूरी होई गेई, गुरु वशिष्ठ जी ने राजे दशरथ गी सनेहा भेजेआ कि पढ़ाई पूरी होई गेई ऐ, हून इ'नें बच्चें गी बापस लेई आओ। तो आखदे उस समें जिसलै राजा दशरथ राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न गी लैन आए, ते राजा दशरथ आखा दा, "गुरु जी, मैं केह् दक्षिणा देआं तुसें? तुसें मेरे बच्चें गी पढ़ाया, केह् फीस देआं दक्षिणा? मेरे कोल ते देने जोड़ा कुछ नहीं है गुरु जी। क्योंकि पुत्तर थ्होए न ते ओह् बी थुआड़ी किरपा कन्नै थ्होए न, थुआड़े आशीर्वाद कन्नै। मेरे कोल कुछ नहीं देने जोड़ा। मेरे कोल जो कुछ अयोध्या च ऐ, ओह् सब थुआड़ा गुरु जी। अगर मैं देना आखां ना ते मिगी शर्म आवा दी ऐ।" हालांकि राजा दशरथ ओह् राजा हा जिसी इंद्र भी अद्धा सिंहासन दिंदा हा। इन्ना अमीर राजा हा। ओह् आखा दा कि मेरे कोल देने जोड़ा कक्ख नहीं। बंदे ने सोचना चाहिदा, जो कुछ मेरे कोल ऐ, भगवान ने दित्ते दा ऐ। एह् नहीं मेरा मेरा करना। एह् हत्थ भगवान ने दित्ते दे न, हत्थें कन्नै कमाया। ते फिर साढ़ा कि'यां होई गेआ, भगवान दा होई। राजा दशरथ आखा दा, "गुरु जी, मेरे कोल देने जोड़ा कुछ नहीं, पर मैं केह् देआं? तुसें मेरे बच्चे पढ़ाए न, दक्षिणा ते देने पौंदी ऐ।" गुरु वशिष्ठ ने आखेआ कि मैं दक्षिणा लैने लेई नहीं, मेरा कर्म ऐ पढ़ाना, क्योंकि मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ने, वेद पढ़ाने। राजे दशरथ ने उसलै राम गी आखेआ, "राम बेटा, मेरे कोल ते जुर्रत नहीं पवा दी कि गुरु गी दक्षिणा देने दी। पुत्तर, तुम्हें आख दक्षिणा दे बारे।" फिर राम जी ने आखेआ, "गुरु जी, दक्षिणा दे बगैरा पढ़ी दी विद्या दा फल नहीं मिलदा। गुरु जी, दक्षिणा तुसें लैने पौनी। केह् देआं?" उसलै गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राम, जो मैं मंगंग ओह् देगा?" राम ने आखेआ, "गुरु जी, की नहीं देंग, मंगो तुस।" उस्सा समें गुरु वशिष्ठ दी अक्खियें चों सम सम अत्थरू बगन लगे। राम दे सामने गुरु वशिष्ठ हत्थ जोड़ियै भगवान दे अग्गे खड़ोइयै आखन लगे, "हे राम, जे तुसें मिगी दक्षिणा देनी ऐ, दे देओ कि मेरी अक्खें विच तुस बस्सी आओ। मेरियां अक्खां बस तुसें ही दिखदियां रौह्न। हे राम, दक्षिणा देनी ऐ ते मेरे रोम रोम च तुस बस्सी आओ। हे राम, दक्षिणा मिगी इ'यै देओ ते मैं सारी दिन राम, राम, राम करदा रौह्‌वां। मिगी वचन देओ कि ऐसा करगे ओ तुस।" बड़ा इंतजार कीता गुरु वशिष्ठ आखा दा। राम ने आखेआ, "गुरु जी, जिसलै तुस याद करगे ओ, उसलै मैं थुआड़े चरणें च हाजर होंग। थुआड़े अंदर ते अक्खें च ते अग्गे गै राम बस्से दा ऐ।" एह् दक्षिणा मंगी गुरु वशिष्ठ ने। फिर राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न गुरु दी आज्ञा लेइयै, गुरु माता दी आज्ञा लेइयै घर वापस आए। वापस आनियै जिसलै भगवान 15 साल दे होए, तो विश्वामित्र ऋषि आए। विश्वामित्र ऋषि जिसलै यज्ञ करदे हे, उसलै गै रावण दे राक्षस यज्ञ विच हड्ड सुट्टी ओड़दे, मास सुट्टदे, यज्ञ नहीं होंदा। बड़ा दुखी करदे। संत बड़े दुखी होई गेदे। जिसलै यज्ञ दी अग्नि बलनी, उसलै गै राक्षसें आई जाना, बिच मल मूत्र सुट्टना, गंद सुट्टना, संतें गी बड़ा सताना। यज्ञ होन गै नहीं दिंदे। दुखी होई गेदे हे साधु संत। विश्वामित्र सिद्ध आश्रम च रौंह्दे हे। इक दिन अक्खां बंद करियै भगवान अग्गें फरियाद करा दे हे, "हे भगवान, इ'नें राक्षसें कोलू कदूं साढ़ी खलासी होग भगवान?" ध्यान करा दे हे, "भगवान, जल्दी आ, साढ़ा जग जेह्ड़ा करोआ, साढ़ा जग सफल कर। जिसलै ओह् समाधि लांदे हे ना, ते समाधि च उ'नेंगी केह् लभदा हा कि भगवान दा अवतार होई गेदा। जिसलै उ'नें भगवान दा ध्यान करना ते उ'नेंगी इ'यां लग्गना कि भगवान राजे दशरथ दे घर आई गेदे न। विश्वामित्र गी समाधि च पता लग्गी गेआ कि भगवान दा अवतार होई गेदा। विश्वामित्र ने अपने चेलें गी आखेआ, "तुस रुको, मी आया हून भगवान गी लेइयै, फिर साढ़ा जग सफल होग। मिगी पता लग्गी गेआ कि भगवान कुत्थै अवतार होए।" उस्सै मौके विश्वामित्र चलियै अयोध्या आए। जिसलै अयोध्या आए, पैह्ले उ'नें सरजू दा स्नान कीता, नित निजम संध्या कीती। जिसलै आए, राजे दशरथ गी पता लग्गा कि विश्वामित्र ऋषि आए दे न। राजा दशरथ ब्राह्मणें दा समाज लेइयै, गुरु वशिष्ठ गी लेइयै उस विश्वामित्र दा स्वागत करने वास्ते अग्गें गे। राजे दशरथ ने साष्टांग प्रणाम कीती, आरती कीती, पूजा कीती, चरण धोइयै चरणामत लेई। बड़े मान सम्मान कन्नै विश्वामित्र गी। विश्वामित्र सोचदा हा कि मैं बी राजा रेह्दा, मैं बी राजा हा, मेरे घर भगवान पुत्र बनियै निं आया। इस राजे दशरथ ने ऐसे केह्ड़े पुन्न कीते दे न जेह्दे घर भगवान पुत्र बनियै आया? राजा ते मैं बी रेह्दा, विश्वामित्र राजा हा पैह्ले, राजे उप्परा ब्राह्मण बने। मेरे घर भगवान पुत्र बनियै निं आया, इस राजे दशरथ दे घर भगवान पुत्र बनियै आया। इस राजे दे, इसदा मतलब मेरे कोलू पुन्न बद्ध न, की आया एह्दे घर पुत्र बनियै भगवान, पता करां मी। जिसलै राजे ने पैर धोते, चरणामत लेई, आरती कीती, हत्थ जोड़ियै विश्वामित्र दे चरणें च राजा त्रै रानियें समेत बेही गेआ। आखन लगा, "अज्ज थुआड़े जैसे साधु मेरे घर आए, मेरा घर तीर्थ बनी गेआ।" बड़ा मान सम्मान जिसलै कीता राजे दशरथ ने, विश्वामित्र सेही करी गेआ, तां गै तेरे घर भगवान पुत्र बनी आया, क्योंकि तू साधु ब्राह्मण दा मान करना, तू साधु ब्राह्मण दी इज्जत करना। इ'यै ले घर गै भगवान औंदे न, जित्थै साधुएं ब्राह्मणें दा मान सम्मान होऐ। वाह राजा वाह। राजे दशरथ ने जिसलै पूजा पाजा कीती, साधु बसोए, फिर आखन लगा, "दस्सो गुरु जी, मैं केह् सेवा करां थुआड़ी?" "ठीक ते है ना गुरु जी तुस, थुआड़ी अग्नि ते प्रज्वलित है ना, थुआड़े उप्पर कोई संकट ते नहीं है?" राजा दशरथ पुच्छा दा। विश्वामित्र आखा दे, "राजा, तू आखा दा संकट, तू कदूं गेआ साढ़ा पता लैन? साढ़े जग दी अग्नि नहीं बलन दिंदे रावण दे राक्षस। तू कदें आया साढ़े आश्रम च पता लैन? तू कदें साढ़ा पता लैन आया कि अस कि'यां रवा दे आं?" विश्वामित्र स्हेई आखा दा कि राजे दा फर्ज बनदा ऐ कि प्रजा दा पता करना। राजा, तू इन्ना मस्त होई गेआ, तुगी एह् नहीं पता कि साधु कि'यां रवा दे न। संतें दी कोल जाइयै पता करना चाहिदा कि महाराज तुस अच्छे ओ, केह् प्रॉब्लम ऐ, केह् नेईं ऐ। तू राजा कदें पता लैन आया? रावण साढ़ा जग नहीं होन देआ दा। रावण साढ़ी, जिल्ले अस अग्नि बालने आं, उसले बिच हड्ड सुट्टदा ऐ, मास सुट्टदा ऐ, शराब सुट्टी ओड़दा ऐ, साढ़े जग नहीं होन देआ दा। राजा, अस ते बड़े दुखी होई चुके दे आं। राजे दा फर्ज बनदा ऐ प्रजा दा पता करना। दशरथ ने आखेआ, "कोई गल्ल नहीं महाराज जी, मैं अपनी सेना लेइयै चलना। रावण दी केह् जुर्रत ऐ कि थुआड़े जग च विघ्न पाई आए? रावण दी केह् जुर्रत ऐ कि तुसें तंग करी आए? मैं पूरी सेना समेत महाराज जी थुआड़े जग दी रक्षा करन जन्ना।" राजे दशरथ ने आखेआ। विश्वामित्र ने आखेआ, "राजा, एह् जग, रावण इन्ना कमजोर नहीं ऐ। रावण इन्ना कमजोर नहीं रेह्दा कि जिन्ना पैह्ले हे। रावण बड़ा मजबूत होई चुके दा ऐ और रावण दे हत्थ बड़ी बड़ी दूर फैली गेदे न। राजा, हून तू नहीं साढ़े जग दी रक्षा करी सकदा। क्योंकि जिसलै तू सैना लेइयै गेआ, रावण बी अपनी सैना लेइयै औग, हजारें लक्खें दे स्हाबा खून खराबा होग, ओह् सारा दोश मिगी लग्गग, इक साधु गी लग्गग कि इक साधु दी खातर इन्नी दुनिया मरी ऐ। इस करियै में निं चांह्दा कि कुसा साधु गी कलंक लग्गे। राजा, मी निं चांह्दा कि कोई साधु मरे, कोई कुसा दा बच्चा मरे। राजा, इस मौके साढ़े जग दी रक्षा एह् तेरा पुत्तर करी सकदा ऐ, एह् जेह्ड़ा राम ऐ। कोई लोड़ निं सैना लेने दी, कोई लोड़ निं कुछ लेने दी, एह् साक्षात नारायण ऐ, साक्षात परमात्मा आए दा ऐ। जिसलै इन्नी गल्ल आखी कि मिगी एह् पुत्तर देई ओड़ राम, एह् मेरे जग दी रक्षा करग, मिगी कोई लोड़ निं सैना दी। ते चुप होई। आखन लगा, "गुरु जी, एह् केह् मंगेआ तुसें? एह् केह् मंगेआ गुरु जी? बड़ी मुश्कल मिगी एह् राम मिलेआ। राम ते मेरे प्राण न गुरु जी। जे राम गेआ ते राजा दशरथ गेआ। गुरु जी, तुसें मंगदे होई गुरु ने बी ओह् मंगना चाहिदा जेह्ड़ी चीज देने आह्ली होवे। गुरु जी, जेह्ड़ी देने आह्ली चीज निं होवे, ओह् गुरु ने कदें निं मंगनी चाहिदी। महाराज जी, तुसें केह् मंगा दे ओ? एह् राजा दशरथ ते हजारां साल भड़कदा रेहा पुत्तर गी, बड़ी मुश्कलें पुत्तर थ्होआ। महाराज जी, हून में तुसें देई ओड़ां। मी जन्ना महाराज जी, मी मरी जांग कोई निं, पर मी राम गी निं देई सकदा।" विश्वामित्र ने आखेआ, "राजा, तू रघु दे वंश च जम्मे दा, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन।" तेरा बाबा कौन हा? जिदे प्राण चली जंदे हे, वचन नहीं जंदे। तू ते अपने पितर जेह्ड़े, ओह् नरका च सुट्टन लगा। तू उस वंश च जम्मे दा, सूरज वंश च, रघु वंश च, ना करा दा। एह् पुत्तर तेरा थोड़े ऐ, एह् पुत्तर तेरा निं ऐ, तेरे लेई निं आए दा। एह् पुत्तर संतें लेई आए दा ऐ, एह् पुत्तर गौ लेई आए दा ऐ, एह् पुत्तर ब्राह्मण दी रक्षा करने लेई आए दा, गौ दी रक्षा करने लेई आए दा ऐ, देवतें दी रक्षा करने लेई आए दा ऐ। विप्र then सुर संत हित लियो मनुज अवतार। एह् राजा तेरे लेई निं आए दा, एह् पूरे संसार दी रक्षा करने वास्ते आए दा। तू जिसी पुत्तर आखा दा, एह् सारी दुनिया दा ऐ, तेरा कल्ले दा निं ऐ। जिसलै इन्नी गल्ल विश्वामित्र ने गुस्से विच आखी, ते फटोफट गुरु वशिष्ठ उठी पे। उन्न सोचेआ, कुतै विश्वामित्र श्राप निं देई ओड़े, कुतै विश्वामित्र क्रोध दे विच श्राप निं देई ओड़े मेरे जजमान गी। गुरु वशिष्ठ उठी पे, उ'नें राजे गी बी रोकेआ, विश्वामित्र गी बी रोकेआ। उ'नें आखेआ, "महाराज जी, कोई गल्ल निं, रुको 2 मिनट।" उसलै गुरु वशिष्ठ ने राजे दशरथ गी आखेआ, "राजा, संत गी देना कोई घाटा निं ऐ, साधु गी देना कोई चीज, कोई घाटे च निं रौंह्दा बंदा। एह् तेरे घर पुत्तर जेह्ड़ा आए दा, एह् परमात्मा ऐ, रब्ब ऐ, इसी कोई निं मारी सकदा। पर तू साधु गी देगा ना राजा, ते साधु कल्ले राम गी तुगी वापस निं करग, कन्नै तुगी इक सोह्नी जेही बहू लेआनियै देग, तुगी नूंह् लेआनियै देग।" जिसलै इन्नी गल्ल आखी, उस्सा समें राजा दशरथ खुश होई। "अच्छा गुरु जी, ऐसा?" उन्नै आखेआ, "हां, ऐसा गै होग। एह् लखोई दी पैह्ले दी रमायण। तू देई ओड़, साधु गी देने दा कोई घाटा नहीं।" तो फिर गुरु वशिष्ठ दे आखने पर राजे दशरथ ने राम ते लक्ष्मण विश्वामित्र गी बांह फड़ाई ओड़ी। बड़ी सुंदर कथा, हून टैम होई गेआ, कल कथा दा रूप बनना कि विश्वामित्र कन्नै जिसलै राम लक्ष्मण जंदे न, कि'यां साधु संतें दे यज्ञ करवांदे न, कि'यां शेरां आंगर लेखा डटियै खड़ोंदे न और कि'यां राक्षसें दी शुरुआत करदे न मारने दी। एह् हून कल कथा होग, क्योंकि हून अज्ज समां होई गेआ। तो कल बड़ी सुंदर कथा अग्गे, हल्या गी तारना, जेह्ड़ी केईं चिरा दी पत्थर होई दी ही। बड़ी शैल कथा कल, बहुत सुंदर कथा, राम कथा। कल सवेला आई जाएओ तुस, सवेला शुरू करगे। अज्ज कथा गी इत्थै विराम। कल तुसेंगी सनागे कि भगवान कि'यां इक संत कन्नै जंदे न और संत कन्नै जाने दा फायदा केह् होंदा ऐ। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। हुन आओ पंडित जी आरती बालदे, अस इक निक्का जेहा दो टप्पे भजन गाई लैन्ने आं। राम दा अवतार होए दा। सारें मेरा साथ देना, ओह्दे बाद फिर आरती करनी। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे राम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे राम ते नच्चना पैंदा। जय हो। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे राम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे राम ते नच्चना पैंदा ए। जय हो। हरि बोल, ताली, जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल, आशीर्वाद, ताली। राम नाल यारी हो जांदी, जद श्याम नाल यारी हो जांदी, ओ लोक लाज परवाह ना रैंह्दी, ओ लोक लाज परवाह ना रैंह्दी। प्यार हो जा शरेआम ते नच्चना पैंदा ए, जद प्यार हो जा शरेआम ते नच्चना पैंदा ए, ओ सामने होवे राम ते नच्चना, सामने होवे राम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल।